हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनू स्वागत है। दोस्तों, आज री अपनी बात है एक निसंतान सेठ जी, जको रे घर में कोई संतान नी, औलाद नी, कोई बेटो नी हो। तो एक संतान गोद लेवे, उणे बाद रे मो सेठ जी रे आप जोड़े एक बालक हो जावे। पर कर्म जोग हूं ई सेठ जी इण दुनिया में नी रेवे। और जको गोद लियोड़ो बालक सेठ जी रो आपरो बालक उणे हाथे अन्याय करे, तो पंच पंचायती कर उणो न्याय किकर करे। तो आप इण बात ने पूरी सुणजो, लास्ट तक सुणजो। और जका भी मेहमान म्हारा पहली बार इण चैनल माथे पधारिया हो, तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। तो एक गांव रे मो कोई एक सेठ जी रेवता। तो धनवान सेठ हा, धन संपत्ति रुपयो टको रो कोई बात री कई कमी ही कोनी, कमी ही तो वा औलाद री। और उण कमी री पूर्ति करे तो ईश्वर परमात्मा भगवान कर सके। पर जो मनुष्य ने इण धरती रे माथे जो आन काम करणो वो काम हैंग सेठ जी कियो। धर्म कियो, पुण्य कियो, नाडियों बुआरी और गरीबों ने भोजन भी दियो, गरीबों ने कपड़ा दिया। जो पुण्य करणो हो, जो किणी भलायो जी काम कियो। अब आप जाणो सेठ जी कई करे, अठी अठी कोई वेदिया वे, उण वेदियों ने बुलावे और वेदियों ने बुला एन वेदियों ने कहवे, भाई म्हारे घरे औलाद है कोनी, संतान है कोनी, तो आप कुछ करो और कोई इलाज वे तो करो, म्हारे में कमी वे तो मने कोई गोली दवाई दो, पत्नी में कमी वे तो उणने कोई गोली दवाई दो। पर वे कहे कोई कमी नी है, कमी तो है कुदरत री। भगवान री इच्छा हुई तो भगवान देई और नी इच्छा हुई तो कणी लेणा हाथ कोनी। पर बूढ़िया कहवता नी, भगवान चावे तो भाटे रे फूल लगा दे। तो भाटे रे फूल किणने कहवे? जिण चीज रो कोई हो ही नी वे और जिण हामू कोई अपेक्षा ही नी वे और उणे बाद रे में वो काम सफल हो जावे, तो वो भाटे रे फूल लागणे रे बराबर होया करे। तो देखो, नारी 50 साल री अवस्था रे में हो जावे, उम्र हो जावे, उणे बाद रे में वा कोई पुत्र ने जन्म नी दिया करे। पर देखो, ईश्वर रे घर री माया। अब सेठ जी रे गांव रे में बहुत बड़ो व्यापार, बहुत बड़ो धंधो, आगो दियो पासो पड़े, कोई बात री कई कमी नी। सेठ जी ने दिन और रात चिंता लागोड़ी, ईश्वर एक आध संतान दे तो है जको अपनो भलो हो जावे। अब सेठ जी एक दिन आपरे उण दुकान रे माथे बैठा ने कोई आदमी आयो और आदमी आन सेठ जी हूं रोमा सोमा कीना। सेठ जी हूं रोमा सोमा कीना, सेठ जी कहे, कुण है भाई, कठूं आयो? कि मैं फलाणे फलाणे गांव आयो और मैं एक सेठ रो लड़को हूं। अच्छा, नौकरी लागणो? कहा, तो नौकरी लागणो तो म्हारे अठे धंधो घणो ही है, और तू नौकरी लाग जा। तो धंधो घणो ही है तो मैं नौकरी लाग जाऊं, म्हारे तो नौकरी ही करणी, बीजो म्हारे करणो को है। पर सेठ जी कहे, देखो भाई, नौकरी भले कोनी लागो, पर म्हारे अठे चोरी नी करणी कदे। जे कदे आप चोरी करी तो म्हारे नी बैठे। तो वो जो मोटियार हो, वो ही एक सेठ रो लड़को हो, जिणरो नाम विष्णु कुमार हो। और सेठ जी ने कह्यो, सेठ जी, मैं आपरे घर में चोरी करूं? आज दिन तक म्हारो रुपयो हक रो बण्यो तो मैं रुपयो ही लियो, धके कनूं 1.25 रुपयो भेळो करने री कोशिश नी करी। और मैं ईमानदारी हूं काम कियो और आज दिन तक मैं किणने बुरो कियो ही नी, तो भला आज मैं इण आपरे हाथे मैं बुरो क्यों करूं? मैं बिल्कुल ईमानदारी हूं काम कियो और ईमानदारी हूं काम करूं और मने आपरे भेळो राखो तो मैं नौकरी करूं। सेठ जी ने उण बातों माथे यकीन होयो, विश्वास होयो और मन में विचार देख्यो, भाई मुनीम राख ली। अब सेठ जी उण विष्णु कुमार ने मुनीम राख लियो। अब सेठ लखनलाल आपरे जको 11 बजे जावे, 6 बजे पासा आ जावे। अन वो विष्णु कुमार कांई करे, सेठ जी हूँ 3 घंटा पहला जावे और 2 घंटा पसे आवे। बढ़िया अच्छो धंधो करे, शाम वेन वो सेठ जी रे घरे आन रेवे और सेठाणी रोटियों बणा अन आपरे पूरे परिवार ने जिमावे अन हाथे हाथे जको मुनीम जी है, वे भी उठे रेवे विष्णु कुमार। अब यूं करते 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 एक समय री बात, कोई महात्मा आया। महात्मा फिरता फिरता आया, न उठे पहाड़ी गांव बारे कोई एक भाकरी ही, उण भाकरी रे मों जान बैठा माळा फेरे। अब एक दिन माथे झिम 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 बरसात होती, अन उण समय में महात्मा ने सिलम री बायड़ आई, अन विचार देख्यो बाई the वे तो मैं सिलम पी लूं। पर महात्मा रे धूणो जको बुझ गयो। उणे मों वादी हो कोनी, सिलम साड़े तो ही साड़े केने। अब महात्मा उठूं और ने आधी रात रो समय, अन महात्मा रवाना होया। अब गांव रे मों फिरता फिरता करे भाई, थेपड़ी दे जके ने बैठो, थेपड़ी दे जके ने बैठो, अन वायदी दे जके ने बैठो। गांव रा मिनख तो हैंग हूता, कुण जागतो। पर वा सेठ री सेठोणी है, जकी ने रात में नींद नी आवे, क्योंकि पुत्र री अभिलाषा लागोड़ी। और जिणने भगवान हूँ प्रीति लाग जावे और कोई दुपदिया वे, तो उण मिनख ने रात रा हुतोड़े नींद नी आवे। सेठोणी आपरे पतिदेव सेठ लखनलाल ने हेलो कियो के सेठ जी, देखो बारे कोई महात्मा आया है, अर महात्मा आप जणो थेपड़ी दो तो बैठो दे, तो मैं वाने थेपड़ी दूं और थे मारो सहयोग करो, साथ दो। उण टाइम के सेठोणी, थेपड़ियों कोई बेटा मिले? के महात्मा के, अरे महात्मा रे कोई लालच होई, हैं? महात्मा रे कोई लालच होई, कोई थेपड़ियों बेटा को मिले? तो महात्मा रे कहूँ लालच हो सके, थेपड़ी आपी दे दो, एक थेपड़ी कहूँ फर्क पड़े। अगर बेटो हो गयो तो घर रे मों फायदो हो जाई। अन आप जाणो घर रे मों संतान नी है तो सब सूनो ही है। और महात्मा कह्यो है, शशि बिन सूनी रैण, ज्ञान बिन हिरदो सूनो। शशि के चंद्रमा ने, और रात रे मों चंद्रमा नी वे तो उण रात री शोभा नी वे, क्योंकि चंद्रमा ही शीतलता रो प्रतीक है। शशि बिन सूनी रैण, ज्ञान बिन हिरदो सूनो। मनुष्य जन्म मिल तो गयो है, पर इण जन्म रे मों आन कुछ ज्ञान हासिल नी कियो है, तो हिरदो सूनो है। कुल सूनो बिन पूत, पात बिन तरवर सूनो। कुटुंब रे मों कोई बालक जन्म नी लेवे, घर में कोई किलकारी नी वे, जड़ तक वो कुटुंब परिवार घर वो सूनो है। कुल सूनो बिन पूत, पात बिन तरवर सूनो। पता नी वे, झाड़को ऊभो वे, तो वो है जको बिना पतो रो झाड़को भूंडो लागे। गज सूनो बिन दंत। हाथी रे दांत खावण वाला बीजा वे, अन बतावण रा दांत बीजा वे। पर खावण वाला दांत तो वे के नी वे, उणने आपणे ठा नी। पर अगर बारे दिखे जका दांत नी वे तो हाथी री शोभा नी वे, हाथी भूंडो लागे। और हंस बिन सायर सूनो, समुद्र है, समुद्र किनारे हंस नी वे तो वो समुद्र ही सूनो है। घटाज सूनी दामणी, दामणी आप जाणो के बिजली ने, और घटा घनघोर कोठल उपड़ियोड़ी वे, हो कोरी में बिजली रो पड़ाको नी वे तो बा कोठल सूनी है। घटाज सूनी दामणी, बेताल कहे विक्रम सूनो, घर सूनो बिन कामणी। घर रे मों स्त्री नी वे तो वा घर सूनो है, घर रे मों स्त्री वे तो ही वो है जको घर सूनो नी वे। तो सेठ जी रो परिवार सूनो, लेकिन सेठ जी तो सेठोणी ने कईं कह्यो कोनी, थारे देणो वे तो भले थेपड़ी देन आवरी, पर मारो तो मन में कहे कोनी कि मैं थेपड़ी दूं, मने तो हमें ये को लागे। सेठोणी कहे, थाने ये लागे क्यों? के तू थेपड़ी देन आवरी, आ भले थारे मन में रह जाई, पछे मैं थाने बात करूं। आ सेठोणी गई जको महात्मा रे हाथ में जान थेपड़ी पकड़ाई, लो महाराज, आ है जको थेपड़ी उपड़ो, एन एणूं है जको आप बास्ती कर सको। महाराज वो उबळो लेन उठूं रवाना होण ढूका। उण समय में बा महाराज रे हामे जोवे, तो महाराज ने ठा हो इने कोई दुपदिया है। और महाराज उणने आशीर्वाद दे दियो, जाओ थोरे नमे महीने एक बेटो हो जाए। एन बहुत बड़ी सेठोणी राजी हुई, क्योंकि जकी चीज री कमी वा चीज मिल गई, तो वो तो खुश होई। म्हाने उमेदी ऐसी लागी, निर्धनिया धन होय। बांझण नार पुत्र बिन तरसे, जैसे तरसूं बिन तोय। यानी निर्धन आदमी वे, उणने धन री प्राप्ति हो जावे तो वो खुश हो जावे। निपूती स्त्री वे और उणने पूत मिल जावे तो वा राजी हो जावे। और पतिव्रता स्त्री है, उणरो घराधणी घरे आ जावे तो वा भी खुश वे। भूखो आदमी वे, उणने भोजन मिल जावे तो वो राजी हो जावे। प्यासे ने पाणी मिल जावे तो उणरी मनोकामना पूरी हो जावे। तो आशीर्वाद मिलियो जणो बा बहुत बड़ी मन रे मों राजी हुई, अपनी मनोकामना तो आज पूरी हुई। जान सेठ जी ने कह्यो, सेठ जी, थे मने मना करता, पण आज महात्मा आशीर्वाद दियो कि नमे महीने थारे बेटो हो जाई। सेठ जी के वे कीकर, 50 वर्ष री स्त्री वे, उणने बाद रे में तो बा संतान ने जन्म दे कोनी, बा तो पुरुष जैड़ी वे। और आप जाणो बारिश ही नी वे तो सूखी धरती रे माथे धान नी पाके। जणो उण सेठोणी कह्यो, पतिदेव, आप कांई बात करो, ईश्वर री माया है, एन भाटे रे फूल लगा दे, महात्मा रा वसन झूठा नी जावे। तो राख विश्वास, थारे न म्हारे दोनों री फायदो हुई। और अठीने आप जाणो 9 महीना पूरा होया, सेठोणी एक बालक ने जन्म दियो। सेठोणी बालक ने जन्म दियो और सेठ जी बहुत बड़ा राजी हुआ। ओ हो हो, म्हारे घरे तो सोंदणो होयो, किलकारी गूंजी बालक री। एन आप जाणो घरे मों बालक री किलकारी गूंजे जणो ओ ही है जको बहुत बड़ो सुख है। आ एक स्वर्ग री निशानी है। घरे मों धीणो धापो वे, झाट वाजती वे बिलोणे री, तो वा ई एक स्वर्ग री निशानी है। पाणी रो सुख वे, तो ओ ई एक स्वर्ग री निशानी है। एन घरे है जको सड़न ने एक साधन वे, तो ओ भी एक स्वर्ग री निशानी है। सेठ जी तो बहुत बड़ा खुश हुआ, पण सेठ जी रो मुनीम हो जके रे मुंडो उतर पाणी हुयो। अब सेठ जी रे मुनीम रे मुंडो उतर पाणी क्यों हुयो? इणरो कारण ओ हो कि सेठ जी रे बालक नी हो, जणो सेठ जी आपरे सेठोणी ने बात करी कि अपने बालक तो है कोनी, पण ओ मुनीम है जको अपने बेटे जैड़ो है, बहुत बड़ो ईमानदार व्यक्ति है। तो बुढ़ापे में अपनी सेवा ही कर लेन, आपे इने परणा देवां, एन बहुत ही बढ़िया व्यक्ति है। आ बात मुनीम जी हुण ली, मुनीम जी रो लाड है जको बेटे रो लाड राखे जैड़ो राखे वा सेठोणी। अब मुनीम मन में विचार देखियो, अरे तो बेटो जन्म गयो, एन अपने तो हमें अठे पग ही मंडे कोनी। क्यों अरे खुद रे बेटो जन्मियो जणो अपने अठे कुण राखी? नी हो जणो तो अपनो मान सम्मान करता, एन अपने हारू दौड़ता, एन अपने दीवड़ो जो, सब अपनो ही हो। अब आंरे घरे बेटो जन्म लियो तो अपने तो हमें कांई मिलनो है कोनी। इयो मन में विचार देखियो, सेठ जी सेठोणी ने बात करी। मुनीम है अपने, वो भी अपनो ही बेटो है। आपे तो उणने मोह भी करना अपनायो। आज अपने घरे बालक जन्म ले लियो, समझ लेनो भगवान री इच्छा, एक भाई नी दो भाई होना चाहिए। इण वास्ते दियो हुई, को ठा किणे कर्मों मिलियो, तो मोभी तो बो है न छोटो ओ है। एन आवे जको, अपने जको धन संपत्ति, जमीन, जायदाद, कोई चीज सामग्री है, जिणने मूं 1/2 कर, आधो इणो और आधो उणो। सेठ सेठोणी दोनों तो आपरे हक री बात करी। एन अठीने मुनीम जी रे मन रे मों तो आप जाणो विचार आयो कि अपने हाथे तो बहुत बड़ो धोखो हो गयो। अपने हाथे बहुत बड़ो धोखो होयो। एन ए तो है जको आपरे बालक ने जन्म दे दियो न हमें अपनो मन अठूं घट। हुआ भाई, यूं करते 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 वो लाडको हो, 5 वर्ष रो होयो, जणो कोई अच्छी स्कूल ही पाठशाला ही उणने मों दाखिल दिरा दियो। अच्छी स्कूल रे मों उणने भर्ती कर दियो। एन बढ़िया है जको पढ़े। बीजोड़ा सोरा रे 10 नंबर आवे तो इने 15 आवे, बीजोड़ा रे 15 आवे तो इने 20 में 19 आवे, बढ़िया नंबर आवे। एन आपरे जको वो बड़ो वे। अब आप जो 10 साल पढ़्यो जणो वो माल मोटियार होयो, एन इतो बढ़िया पढ़ाई करी सेठ जी रे, आप जाणो हिसाब किताब सब है जको वो याद राखण ढूक्यो, करण ढूक्यो। अड़ने वो 15 साल रो होयो। एन अड़ने जको एक दिन सेठ जी रे कोई दिल रो दौरो पड़्यो। एन सेठ जी तो घोड़ा खड़ दिया। सेठ जी गया परा। अब सेठ जी घोड़ा खड़ दिया, अड़ने जको सेठोणी रे मों बहुत बड़ो दुख पड़्यो। और सेठोणी रोवे। वो नैनकियो बालक है, वो है जको माँ रा आंसू पोंछे। एन सेठ जी मुनीम राख्यो हो नी, सेठ जी मुनीम राख्यो विष्णु ने, वो भी आप जाणो उणने बेटो कर राख्यो, वो भी सहयोग तो करे पण उणने मन रे मों दूजी बात खटके। अठीने है जको सेठ जी रे वो मुनीम विष्णु, जके रे मन रे मों अजय रे प्रति तो बहुत बड़ो दगो हो, धोखो हो। अर उणने विचार हो कि आपणे मिले कईं है कोनी, जको आपणे जितो धन संपत्ति ऐंठीजे नी, इती है जको ऐंठ दो, जमे कर दो। एन उण है जको मौको परो देख, वो धन संपत्ति है जको जमी रे मों पूर दी। और महात्मा कह्यो है, खाधो सो खरसियो दिनुड़ो आडो आई, जमी में बूरुड़ो लारे रह जाई। एन खाधो पीधो वे, जको खुद खर्च करड़ो वे, दिवड़ो आडो आवे, पर जमी में बुरुड़ियो धन तो लारे ही रही, वो किणे काम नी आवे। भगवान रे नाम रा, राम जी रे नाम रा नाम लिवड़ा वे, नाम री कमाई कियोड़ी वे, वा तो हाथे हाले, पर है जको जमी में बुरुड़ो धन लारे ही रह जावे। सेठ जी रे जितो खजानो रे मों धन हो, ले जा, ले जा, एन कठे है जको बार दियो उण मुनीम। अड़ने वो अजय एक दिन विचार देख्यो, मैं जाऊं दुकान माथे। एनो आपणे बड़ो भाई विष्णु दुकान लावे न मैं भी बा दुकान संभालूं। एन वो दुकान में जावे और अड़ने विष्णु देखे रो, अजय तो वो आवे। क्यों सेठ लखनलाल तो गया परा। सेठाणी में दुख रो तो कोई पार ही कोनी, दुख तो घणो ही पड़्यो, पण खुद रे जन्म दिवड़ो संतान ही पूरो भरोसो हो। एक गोदी लिवड़ो है, दूसरी खुद री संतान है, दो है, दोनों में एक तो रोटी आपणे दे ही दे। वाह भाई, अड़ने जको विष्णु मन में विचार देख्यो, आवे तो आवण दो, कईं कोनी। अजय जान बैठो है। हिसाबड़ो पूछ्यो, धंधा बीजा, धंधा कठे? धंधा 12 महीना पहला हालता था, हमें तो कोई धंधा है नी, को बात कईं। तो हिसाब किताब दो, धन संपत्ति हिसाब किताब दूं कहूँ। पोर है जको बरसात घणी ही, उण बरसात में बहियों तो है गी परी, बहियों गी परी ना, हमें हिसाब देवण ने आपणे कन लिखत कईं है नी, हिसाब तुम्हारे कन कईं नी। उण अजय प्रसाद मन में विचार देख्यो, रे देखो तो खरी, हिसाब दे नी, धन संपत्ति है नी। एन पिताजी कहता कि धन संपत्ति घणी है, एन कहता कि म्हारे जको पड़दादो, तड़दादो, दादो, पिताजी ने हैंग ऐश मौज करता, धन घणो ही है, थोरी को खूटे नी। एन आज है जको एन विष्णु ने पूछो नो के धन है कोनी, तो धन गयो कठे? पर खैर कोई बात नी, भगवान करी जो हुई। घरे आयो, माँ ने सारी बात बताई, माँ कह्यो धन संपत्ति तो घणी ही, तो घणी ही तो उण विष्णु धन संपत्ति दबा दी। तो हमें कहूँ, आपे मैं झगड़ो करूँ तो घर रो मोड़ो लागी। मिनख कही सेठ जी रा पग ही को बिकरिया नी, लड़के ने बाहर काढणो जणो यूं करे। सेठोणी कहे तो मैं कह दूं कि नहीं माँ, थू तो बिल्कुल नी कहणो। थे कहो तो मिनख थारे माथे आरोप लगाई कि इने तो बेटो हो गयो जणो हमें अभिमान करे। ए धन संपत्ति उण ऐंठी जके में कोई फर्क नी। तो हम करो कईं? हमें बीजो तो कईं है कोनी। कोई है जो गांव रा बुजुर्ग मिनख है, गांव चौधरी है, गांव रे मों कई बड़ा बड़ा पंच है, कुम्हार है, सुतार है, सुनार है, लोहार है, और कई गांव ठाकर भी है, कई चौधरी भी है, और कई देवासी भी है। और गांव रे मों बड़ा बड़ा मुख्य मुख्य आदमी है, बोने हेलो कर दो खाली, चुपचाप बोने बात कोने घाल दो। अने बोने आ ईज कहणो, भाई, म्हारे जो लड़ाई झगड़ो करणो नी, म्हारो मोटो भाई है, बीजो म्हारे कईं नी करणो है, म्हारो जको फैसलो करणो। तो अणे जको गांव रा कोई हकरा मिनख हा जको ने बात करी, वो मिनखों कह्यो, देख भाई, थारे पिताजी गया ने 6 महीना होया है। आज मैं हालों जणो मिनख कहूँ के हेंगों रा मूंडा झले कोनी, कोई कहे बाहर काढो जणो हाले। थारी बात तो हासी पहला। पर तू 4 महीना, 6 महीना ठहर, ठहर पसे दो मिनखों ने हेलो कर जको बुरो नी लागे। हमें उण थारा हाथे धोखो कियो है तो कर दियो, पर वो है जको सेठ जी उणने खोळे लियो है, वो हमें थारो घर बार छोड़न जावे कठे कोनी, थे होस मत करो, धन थारो पासो दिरा द्यां। गांव रा हकरा मिनखों जको भेंट दीनी। एन गांव रा हकरा मिनखों जको ने सांत्वना दीनी, तू नेसो राख ले, आज हूँ 6 महीना थारो धन हैंग पासो दिरा द्यां। अड़ने जको अडीकतो अडीकतो 6 महीना बीता न पासो जो गांव रे मिनखों कने गयो। गांव रा मिनख भेळा होया। एन उण विष्णु ने पूछ्यो, भाई, एने जको अजय रे पिता लखनलाल कने, यानी थे ही खोळिया तो थे ही वारा पुत्र ही हो, लखनलाल कने धन घणो ही हो। एन वारे तो तजूरियों तजूरियों भरियोड़ी, इन वारो धन कठे गयो? हैं? थने ही ध्यान है हिसाब किताब, तो थू है जको कई सालों वटे नौकरी करे, नैनो हो जणो आयो। एन अब है जको थने ध्यान नी है तो बीजो तो किने और कई हुयो। बस जकी बात उण अजय ने बताई, जकी बात मिनखों ने बता दी, मिनखों ने बात हिये लागी कोनी। जणो मिनखे कह्यो, भाई अजय, मारी बात हुणा, मैं जको मैं पंचायती करूँ, तो इणे माथे गुनो साबित होई न गुनो पूर्ति करने वास्ते वो मोड़ो पड़ी, कई मारे हाथे गांव रे अन्याय कियो है तो घणो ही न्याय, पर जो खोळे लेवड़ो जो आप तो सीधो ने कह जो नी है, तो कई करूँ? तो कई आप यूं करो, मैं कहूँ जो करो। आप जो कठूं रवाने वो, आगे बुआ जाओ, बुआ जाओ, 40 कोस जाओ नी, 40 कोस जाओ जणो उठे आपने जो महात्मा रो आशीर्वाद मिले। उठे महात्मा है, आश्रम में रहवे, और थे जो महात्मा रा चरण स्पर्श करो जणो थाने आशीर्वाद मिल जाई। थोरे जकी मन री मनोकामना है नी, वा सब पूर्ण हो जाई। एन ओ धन है जको थारो घरे बैठो रो आ जाई। अब है जको मैं न्याय करने हूँ तो थोड़ो है जको गलत होई है। मोरे कहणो कर थू जा पर जको थारो न्याय मते हो जाई। गांव रे दा मिनखे सलाह दीनी, उणने बढ़िया लागी भाई, गांव रा घणा मिनख कहे जका सही बात कहे। हाँ, घणा मिनख बढ़िया बात कहे, एने जको मैं जाऊँ। वो आपरी माँ ने कह्यो, माँ मैं जको फिरदा हूँ पासो आऊँ, महीने भर हूँ आऊँ रो, तू थारे जको टाइम माथे टीपड़ी बणाजे, रोटी बीजी बणाजे, एन विष्णु सो धंधे करतो। अब विष्णु लड़ाई झगड़ो कीनो नी, बोल फालतू है जको उणने कई कहे, वाद विवाद कीनो नी, माँ ने कई कह्यो नी। एनो अजय प्रसाद उठो रवानो होयो, बेवतो, बेवतो, बेवतो। सेठ रो लड़को हो। पाळो तो कम ही बेवड़ो, पण होळे होळे बुआ गयो। एन अड़ने जको शाम होई ने एक जगह कठी रात रुक्यो। रात रुक्यो ने वही घर सेठ। वो सेठ रो घर रात रुक्यो। सेठ जी जको हमासार पूछ्या है ना अजय ने। एन के आप हिदूर जाओ? जणो अजय पूरी बात बताई कि मारे में एड़ी एड़ी बात होड़ी है, सीधो आरोप लगाओ तो गलत साबित हो। इण वास्ते मैं जो एक महात्मा रहवे आगे, कोई महात्मा ने पूछूं, उण मने बताई तो मारो धन आई तो कहूँ। उण टाइम में वो जको जठे रात रुक्यो हो नी, वो सेठ बोल्यो, ए अजय, आ बात सही है, पण थोने मारी एक जको सवाल है, वो सवाल थोने पूछनो पड़ी। उठे जाओ तो जावो सता हो, थोरे कई सवाल पूछनो, मने कह दो, मैं पूछ लूँ। तो मारो सवाल आप पूछता हो तो मारो सवाल वही है, मारे एक बिटिया है, लड़की है, मैं लड़की रो हगपण करूँ, वो हगपण छूट जावे। एन हमें के नारियल मेलूं, ब्याह हो जड़े जो ना आवे, मैं तो लड़की रो हगपण राखूं। अब लड़की रो मैं ब्याह कियां करूँ, किने हाथे करूँ, कीकर करूँ? आप उण महात्मा ने इण बात रो पूछ लीजो। कह्यो, बिल्कुल आप रे रात रुक्यो हूँ, इतो काम तो मैं आपरो कर सकूँ, बिल्कुल मैं पूछूँ। वा भाई यूं कर देने को अनुभव चुको। अजय रवानो होयो। अजय रवानो होयो, बेवतो, बेवतो, बेवतो आगे आगे बुए जावे। एन अबे जको शाम हुई, रात रुकणो। आगे एक बहुत बड़ो बगीचो, उठे माली है जको बगीचे रो ध्यान राखे। बगीचे रे पाड़े माली रो घर। एन उठे जा ऊभो रियो, माली जी ने कह्यो, माली जी, आज की रात अठे मारे रुकणो है। ए थारी अनुमति वे तो मैं बगीचे में रुक जाऊं। बगीचे में क्यों, घरे रुको कन। घरे रुको, थाने रोटियों कणी जिमाओ। अरे पहला तो मिनख मिनख हरू तरसतो, मिनख कुछ और हा, मिनख ने मिनख हाकरो लागतो। हमें आप जाणो, घणा ही हेला करो तो बोले कोनी, घरों इशारो आवे, घरे है कोनी, थे तो मत जाओ, खोटी मत करो, बस खोटी घणा वे। अबे जको माली जी अठे रिया, सुबह दन उगो, रवाने होण ढूका तो माली जी कह्यो, थे ही दूर जाओ। चलो, आपरी सारी बात बताई कि मैं तुम्हारे इन काम हूँ जाऊँ। अच्छा, यूं तो एक काम मारो ही है। तो बोलो, आपरो कांई काम है? तो मारो तो ओ काम है, मारे ओहा में देखो अम्बे रो झाड़को है। ओ अम्बे रो झाड़को है, इतो मोटो है जको इण माथे अम्बा नी लागे। भाई, अम्बे रो झाड़को माथे फल तो लागणा चाहिए, पण खारा मीठा ही फल नी लागे, तो झाड़को बावड़ो मारे कहूँ को है। थे जको महात्मा कने जाओ सतार, इण बात रो म्यानो ही थे पूछ ना छो। ठीक है, बिल्कुल पूछो, क्यों नी, इण बात रो म्यानो ही मैं पूछना। अब वो उठू रवानो होयो, बेवतो, बेवतो, बेवतो। तीजी रात दे उण आश्रम रे महात्मा रा जान चरण स्पर्श किया, महात्मा रा पग झालिया, दंडवत किया। महात्मा कहे, आओ बेटा आओ। महात्मा बहुत बड़ा त्रिकालदर्शी हा। महात्मा आंखियों बंद कर देख लेता कि वो आदमी क्यों आयो, उन्हें दिमाग पढ़ लेता। फिर भी महात्मा पूछ्यो, रे भाई, बोल भाई, क्यों आयो? के महाराज, मैं कोई पूछण आयो। बोल, कांई पूछण आयो? जणा उण आपरी सारी बात बताई कि मारे जो कोई छोटो मोटो भाई हो नी, मैं ही हो कोनी, उन समय री बात है। अने मारे पिताजी री कोई संतान नी, जणो एक कोई व्यक्ति आयो, उन्हें मारे पिताजी मुनीम राख्यो, पर संतान नी होने रे वजह मारे पिताजी उन्हें बेटो कर अपनायो, खोळे लियो, हमज लो बेटो बणा दियो उन्हें। पर थोड़ा दिनों मारो जन्म होयो, मैं दो भाई, पर मारे पिताजी सदैव यूं ही कहता आया कि धन संपत्ति में दोनों भाई और आध होई, कोई मारो बेटो है, मारो के कोई मारो बेटो। पर है जको एक दिन मैं मारे उन बड़े भाई ने हिसाब पूछ्यो, एने उन्हें हिसाब गड़बड़ कर दी, एने उन्हें मो धन संपत्ति गायब कर दी। अब मैं जको मारे मुंडे हूँ कहूँ तो वो दौड़न जातो रे मिनख मने कही कि जको पिता तो खोळे लियो न ओए जको काट दियो। मिनखों ने, चार मिनखों ने बात करी तो मिनख कहे, होकरावण वास्ते अगर वो दौड़ गयो तो वो अपनी बात नी समझे तो कई करो। इन वास्ते जको आप रे कने मने गांव रा है सहमति करने मिलियो, आप मारो न्याय करो। ठीक है, बिल्कुल इन बात रो न्याय कर दे। तो एक बात भले बोलो, बोलो, हैंग बोल जाओ जितनी बात है जकी। मैं एक जगह रात रुक गयो, उन्हें एक कन्या है 20 साल री, और उन कन्या रो हगपण करे, हगपण टूट जावे, ब्याह नी हुए। तो उनको कई कारण है, भले कई सवाल है। भले तो एक मैं माली जी रे रात रुक्यो ने एक आंबे रो झाड़को, जिन झाड़के माथे आंबा को लागे। भले कोई के बीजो कई कोनी, तीन सवाल है। महात्मा परीक्षा करी उनी के भाई थे तीन सवाल मने कह्यो है नी, तो जाओ, तीनों में दो सवालों रो जवाब मैं थोरे दे देऊं, दो काम मैं थोरा कर देऊं, तीजोड़ो काम नी करूं। अब तीनों में थोने उचित लागे जको मने जको कह दो, मैं वो काम आपरो कर दूं। बोलो, कई करणो, थोरो धन पासो लावणो, या उन बेटी रो ब्याह हुवे कोनी वो कारण बतावणो, या आंबे रे माथे फल को लागे वो कारण बतावणो। उन टाइम में उन विचार देखियो रे, आपे अपनो स्वार्थ वास्ते मांगो तो बोरो काम अधूरो रह जाई, अन रात भर रात वासो बारे लियो आपे। इन वास्ते एकाध काम कोई परमार्थ रो करतो पड़िया। एन जो भगवान करी जो वही ईश्वर करी जको हकरो ज करी। जणो उन कह्यो, महाराज, दो मांगण रो को जणो तो मैं एक जगह रात रुक्यो तो उनकी बेटी है 20 साल री, उन बेटी रो सगाई करे पण उनो ब्याह हुवे जड़े बा सगाई टूट जावे। अब उनो ब्याह कीकर होई, किन हाथे होई? जणो महाराज कह्यो, देख भाई, उनो ब्याह आप जणो कोई सेठ रो लड़को वे, एन वोने घरों ने पूरी पैठ वे, एन हगाई नी करनी, सीधो ही उन्हें हाथे ब्याह कर दे, तो है जको उनो ब्याह हो जावे। हगाई करी तो भले टूट जावेला। आ बात कह दी सी। अब दो है, अब थारो मांगणो है, थारो मांग, उन्हें मांगणो है, दोनों में एक जणे रो मांग लेना कर दे। उन देखियो, मारो मांगन कई करो, मारे तो भगवान कर जो वही, उन माली जी रो मांग लो, उन मने जको रात वासो दियो। जान के माली रे उठे जको एक वृक्ष है आंबे रो, उण माथे आंबा को लागे। महात्मा कहे, गेलो यो थारे वास्ते मांगणो सीजे, उण वृक्ष रे झाड़का रू कांई मांगियो? हैं? भाई मैं तो दो ही दियो, एक दे दियो, एक ओ थे जको वृक्ष रो मांग लियो, जणो हूँ खाली हाथ जाई, के सो जाओ तो। बस बीजे री भलाई करण में ही म्हारी भलाई है। अन मैं है जो ही जाऊं तो मने इण बात रो होश कोनी, थे जको माली जी री समस्या रो समाधान कर दो। जणो महाराज कह्यो, वाह रे वाह, धन्य है, अन धन्य है थारे जको इण करतब ने, जको परमार्थी काम कियो। इण वास्ते आपने को माली जी री जको आंबे रो झाड़को है, उण झाड़के रे गुंडे रे मों आप जणो धन संपत्ति है, धन रा सरू भरियोड़ा है। वो सरू है जको धन रा बारे काढ़ घरे ले जावे, अन पसे जको आप जणो उण वृक्ष रे माथे आंबा लागणा होना चाहिए। अब कह्यो महात्मा, आप है जको आज्ञा धराओ, मैं अठूं जाऊं। तो आपरे वास्ते कई मांगो कोनी, बस आपरा दो ही वरदान मैं दो मांग लिया, अब क्यों मांगो? जणो महात्मा आप ही कह्यो, जाओ, घरे जाओ, जड़े थारो वो धन गायब कियो जको मुनि मी हैंग खोल दे दे। अब जको आपरे वास्ते मांग्यो होतो तो महात्मा उण समस्या रो समाधान करता या नहीं करता, पर दूजे रे वास्ते पहला मांग्यो, इण वास्ते जको महात्मा उण समस्या रो समाधान कर दियो। अठीनूं है जको अजय रवाना वे, बेवतो, बेवतो, बेवतो माली जी रे घरे जावे और माली जी रे घरे जा माली जी ने सब बात बतावे और माली जी ने कहे, माली जी, थोरे जको आंबे रे झाड़के रे गुंडा में धन संपत्ति है, वा धन संपत्ति बारे निकाल दो नी, तो आपरे जको आंबे रे झाड़ माथे आंबा लागण हो जावे। गुंडा में खोदणो हुरू कियो, होने रा बारे सरू निकलिया। माली जी देखियो रे, आपे हैंग ने कई करो धन ने। इने जको अपनो काम कियो, नी पूछियो, अपन नी कह्यो तो अपन कहूँ उठाओ। तो आधा है जको धन रा सरू, इने जको अजय ने दे दो। जणो माली जी कह्यो, भाई अजय, मोरे जको काम सफल होयो, आप मोरी बात आगे जको बताई, अन मोरे जको आंबे रे झाड़के रे गुंडा में धन निकलियो, आधो धन मैं थाने देवणो चाहूँ। अरे मैं धन ने कई करूँ, मारे चोर लुटेरा कोई लेन जाता रही, अरे कोई नी ले जावे, मैं आपरे हाथे आदमी भेज दूँ। तो धन संपत्ति घणी, 12 सरू है जके में छ सरू दे दिया, अन हाथे जको आप जाणो, वने जको एक घोड़ा गाड़ी दे दी रथ, अन धन संपत्ति माथे घाल उठूं रवाना वे गया। बेवतो, बेवतो आगे सेठ रे घरे भी जावणो और उण सेठ ने बतावणो कि थारी लड़की रो ब्याव यूं होई। अब वो सेठ रे घरे गयो अन वा खेवटो उड़े रथ आवती दिए। सेठ जी मन में विचार देख्यो, रथ किणी आवे? कोई राजा महाराज आवे, कटे आवे कुण? ये जोवे जड़े थे ढोणी कना आदमी देखो तो अजय। स्वागत कियो, आओ, आओ, आओ। सेठ जी ने ठा हो कि मारे जको हम कोई समस्या रो समाधान कोई न कोई लायो है। और सेठ जी आओ, आओ, किनान के आयो सा, आयो सा। अने एटा बीजा बैठा, पाणी बीजो पायो, रोटी जिमाई। कह्यो, मारे वास्ते कई कीनो? बिल्कुल। मैं पूछ्यो अन बात बताई, आपरे जको लड़की है जिनी सगाई नी करणी, अच्छो कोई खानदानी लड़को वे न आपने किण माथे विश्वास वे, सीधो ब्याव कर दो। सगाई करी तो जिंदगी भर टूटती रही, थे तो ब्याव कर दो सीधो। जणो सेठ जी मन में विचार देख्यो, इतो अच्छो लड़को है वो अजय, अन ओई सेठ है, सेठ रो लड़को है, अपने हागे जाति रो है, अपनी लड़की रो ब्याव इने हाथे कर दो कन। आ कन्या है, एक दिन तो घरे मेलणी है, इने हाथे मेलो कन। के मारी कन्या रो ब्याव तो मैं आज आपरे हाथे कराणो चाहूँ। तो बस अहो भाग्य, अन आपरी इच्छा है तो मैं मना क्यों करूँ? तो धाम धूम रीति रिवाजूं अजय रो है जको लड़की रे हाथे ब्याव करवा दियो। अजय रो ब्याव उण लड़की रे हाथे होयो। अबे जको धन संपत्ति कई कमी नी ही, एक आध रथ गाड़ी भले दीनी, धन संपत्ति घणी दीनी, अन आ धन संपत्ति हैंग लेन आपरे गांव में जावण ढूका। आपरे गांव में जावण ढूका न मुनीम जी है जको घरे ऊभा न सेठोणी देखे तो कुण आवे? के अरे मारो बेटो। बेटे कह्यो, माँ थारे बींदणी लेन आयो हाथे हाथे, धन संपत्ति कोई बात री कई कमी नी है। अन थे जको वरदान करे दो। वा अनाप धन संपत्ति देखी, विष्णु मन में विचार देख्यो, इने तो धन संपत्ति नो तो परणीजन आयो रो। अपन धन गायब कियो, एक दिन ओ धन है जको अपन दुख दे। सोरी रो धन है, अन ओ धन है जको आपे पासो लान देतो। उणे सुमत आई, अन ओ है जको विष्णु गयो जको धन री पोटकी लान सेठ रे आंगणे में कि ओ कई को धन है। तो धन किणरो है, कठूं आयो? ओ धन आपरो ही है, मैं लायो। तो मोरो धन है, थारे कने कठूं आयो, थू तो कहे होई कोनी। कि मारी गलती होगी, मैं धन है जको धूड़ में बार दियो, मैं जाण्यो धन हैंग मारे जाई। ओ धन है जको आप जणो मारे मन रे में लालसा वापरी। एन मैं मारो है जको होस्यो खाली, मैं स्वार्थी बण्यो, पर ओ धन है जको मारे नी सहीजे, ओ धन आपरो ही है। अजय जको राजी होन खुश होन कह्यो, भाई, आप तो बड़ा भाई हो, अब आप बड़ा भाई हो, मैं आपरो छोटो भाई हूँ, आप तो हरीको हो। एन अपने धन संपत्ति में आ दोई, मारे कोई एकले रे धन थोड़ी सहीजे, थे कह्यो है कोनी। एन ओ हमें धन कठूं निकल्यो? के मारी गलती होगी। जणो देखो, कोई भी आदमी वो आपरी गलती री माफी मांगे, जणो पछे माफ भगवान ही कर दिया करे, तो मिनख ने माफ करनो चाहिए। अजय प्रसाद है जको माफ कर दियो। एन गांव रा चार मिनख हकरी सलाह दीनी, जको वो घरे है जको धन पासो आयो रो, अजय रो ब्याव भी गयो। एन आगे जाने जको अजय रो ब्याव हुयो जणो विष्णु रो ब्याव करनो। तो सेठ लोग 2 रुपया कने हा, एन धोमण टाबर दियो, एन विष्णु रो ब्याव कर दियो। दोनों भायां रे बराबर 1/2 हिस्सेदारियों बरो है, जको धन संपत्ति रो बंटवारो कियो गांव रे। एन बंटवारो कर आपा आप रे कह्यो, भाई थे तो व्यापार करो, धंधो करो, आराम रेवो। अबे जको बा जके अजय री माँ ही जन्म दियो, वा माँ अजय रे हाथे, अजय जको आपरी माँ री सेवा करे, देख रेख राखे, एन आपरो व्यापार करे। अड़ने जको विष्णु भी आपरो व्यापार करे, एन खाया पिया राज किया। तो दोस्तों, जिण दिन मिनख रो भाग्य साथ देवे, उण दिन मिनख रे हाथ ऊंधो काम परो वे तो वो हमो परो पड़े। भाग्य साथ नी देवे, भाग बारो नी देवे, जद तक भले कितनी दौड़ दौड़ो, तो ये जको सफलता हासिल नी कर सको। तो उम्मीद करूं दोस्तों, आपने आ कहानी, वो वीडियो पसंद आयो वेला। अगर बात अच्छी लगी तो वीडियो ने लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो। और इण बात रे बारे में आपरी कई राय है, बा कमेंट बॉक्स में जा एन जरूर दे दीजो। और हाँ, आप वो वीडियो कठूं देख रिया हो, आ बात भी आप जरूर कह दीजो। तो मिलोला पासा अगले दिन, जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी। नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोनू स्वागत है। दोस्तों, आज आपने बात सुणावो, हकीकत बात सपने में कीकर बदली। एक व्यापारी रो लड़को और एक राजा री बात है। यानी बात तो एकदम हकीकत ही, लेकिन अंत समय में जको रिजल्ट आयो, वो एक सपने रो ही आयो। यानी उणे वास्ते एक सपनो ही हो। तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। चैनल माते जका भी मेहमान पहली बार पधारिया हो, तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल माते सेट कर दीजो। तो एक गांव रे में एक कोई व्यापारी हो, तो उणे गांव रे में काम काज हो और गांव बारे बड़ा बड़ा व्यापार हा। आपरे गांव बारे जावतो जणो 4 महीना, 6 महीना बारे धंधो करतो, व्यापार करतो। एन उणे बाद में घरे आवतो, जणो आपरे महीनो भरो घरे ठहरतो, एन उणे बाद रे मो पासो धंधे जातो। तो देखो, काम काज भी करनो पड़े, जरूरत वे उठे जावणो भी पड़े, पर उणे हाथे हाथे मनुष्य रो एक बहुत बड़ो फर्ज भी है, और वो फर्ज है आपरी औलाद ने, आपरी संतान ने अच्छा संस्कार देवणा। पूरी जिंदगी कमाई रे माथे ध्यान राखो, धंधे में ध्यान राखो, और टाबरों रो अगर ध्यान नी रियो वे, टाबरों ने संस्कार नी दिया वे, तो वा कमाई किवड़ी, वो धंधो किवड़ी, सब अड़प हो जाई, क्योंकि वाने ठा ई कोनी पापा रे कमावड़ा रुपया कीकर खर्च करना। और पापा रे मिनखों रे हाथे केड़ी रेवड़ी है, आपे है जको रिश्तो बिगाड़ो, बनावो, आपरे मन में तो हमजी कि मैं रिश्ता ने बढ़िया बनावो, लेकिन मिनख आगे जान के कठे उणो बाप ने कठे बेटो। अरे वे तो इणे पिताजी बोलता जणो आप जणो मुंडे रे मुंह हीरा बरता हीरा। मिनख कहवता कि एक बार भले बोले ठीक रे, एन ओ भाई बोले जणो आप जणो मन में लागे बीजी बार नी बोले ठीक रे। वो मन में जाणे बीजोड़ा ने हेंगो राजी मैं ही करूँ, पापा भोला। तो हमेशा संतान ने अच्छा संस्कार देवणा। और दो लोग पूछे कि बेटा थू किणे जैड़ो बननो चावे, बेटे रे मन में यूं होणो चाहिए कि मैं मारे पिता रे जैड़ो बननो चाहूँ। और वो यूं कदे कही, जिण दिन उण बेटे रे मों अच्छा संस्कार होया, माता पिता रा वारे मुंडे मों लखण होया, जिण दिन वो कहे कि मैं दुनिया रे मों बणनो चाहूँ तो म्हारे पिताजी जेड़ो। पर पिताजी कुछ अच्छो धंधो करे, अच्छो व्यापार करे, अच्छो उठक बैठक राखे, अच्छी हलण चलण रहे, जदी है जको वो पिताजी जेड़ो बणे तो उणरो बेड़ो होरो पार वे। लेकिन बाप तो सोरियो करे अने बेटो ही सोर बण जावे जणो तो बाप जिंदगी भर मुश्किलों झाली, अने बेटो ही है जको जान जेल में ताड़ियो गणी, तो बाप जेड़ो बणने में कईं नी है। पर मगर अगर अच्छा संस्कार दो तो वो माता पिता रो और गांव रो नाम जरूर रोशन करे। वो व्यापारी रो लड़को हो जको उणी संगत ही यार दोस्तों रे हाथे, वे हैंग लोफर मिनख हा। वे सब लोफर मिनख हा, एन आप जाणो इतनी लोफराई करता। उण व्यापारी रो छोरो वो तो भोळो हो लड़को, एन उण लड़के कनूं धन संपत्ति मंगावता, अन वो घरूं है जको धन संपत्ति लेन जावतो। ले जान आपरा जका बे यार दोस्त हा बोने दे देतो। और वे मुंडे माथे मीठा मीठा बोलता, एन ताळियों दे देन बातों करता, बात घाल हालता। बेता जणो केवता, अरे भाई, म्हारो हाथ है जको थारे हरोती दूं परो, ले थारे माथे में जको धूड़ लाग जाई। अब वे दोस्त केड़ा, दोस्त तो घणा ही बढ़िया, सेवा तो घणी करता, पण बे रुपयों रो लालच हो मारे। दोस्ती निस्वार्थ होणी चाहिए, जिणूं कोई अपेक्षा नी वे, एकदम निस्वार्थ के म्हारे चाहिए कईं नी, बस मैं थारे केवल अपणो बोली चाली रहणी चाहिए, और आपे जको अपणो सदैव कोई भी काम करो, मिलजुल करो, एड़ो है जको दोस्ती रखणी चाहिए। पर है जको मतलब री दोस्ती वा वे, जकी कोई चीज चाहिए जणो परी ले, एन पसे है जको उणे पासो बतलावणो ही छोड़ दे। तो एड़ी तो दोस्ती में आप जाणो कोई सार नहीं है। तो उण व्यापारी लड़के रे जिणरो नाम भूषण हो, उण भूषण ने तो घणा ही दोस्त हा, पर जिता दोस्त हा जका हैंग आप मतलबिया दोस्त हा। वे ऐसा आप मतलबिया हा, आप जाणो धन संपत्ति वोने दे तो वे जको ले ले, एन पसे मीठा मीठा घणे बोले कि आज तो धन संपत्ति कईं है कोनी, तो धन संपत्ति नी है तो ठीक है, म्हारे काम है, मैं जको जाना। इयो करन वे बारे उणरो हाथ छोड़ दे। अरने है जको उण भूषण रो पिता है, वो पिता आप जाणो बूढ़ो वे गयो। पिता बूढ़ो होयो, एक दिन है जको अचानक कोई दिल रो दौरो पड़्यो, एन व्यापारी तो खत्म वे गयो। व्यापारी खत्म होयो नी, उण समय रे मों वो भूषण तो छोटो हो, एन माता है जको भूषण ने घणो ही समझावती, बेटा, अबे जको किणी हाथे, किणी है जको होंगो नी करणो अपणे, थू थारे घरे बैठो रे। ए जका यार दोस्त है, जकों रे माथे थने पूरो विश्वास है, ए थू विश्वास भलो ही कर, ए जको धन रा लालची है, ए एक दिन थारे मों है जको धोखो जरूर करी। इण वास्ते थू म्हारो कहणो मान ले, एन थू है जको ओरो हाथ छोड़ दे। तो ए जको वो भूषण नी मान्यो, वोरो हाथ राख्यो, एन इयो करते, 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 करते एक दिन उण घर ने है जको भूषण बर्बाद कर दियो। वा बूढ़ी माँ जकी कठे कमाई करने जावे, एन उणे जको पति गयो परो, भूषण कहणो मान्यो कोनी, एन घर ने पूरे ने बर्बाद कियो, अन माँ ने ठा पड़्यो रे, यूं तो है जको घर रा बड़ा है हमा वे नी। एक दिन आपरे बेटे ने कह्यो, भूषण, म्हारी बात हुण, थारा जका यार दोस्त है, जका हैंग लोभी है, एन म्हारो कहणो मानतो वे, तो एक मित्र हूँ, थू मित्र हूँ मिल भलो ही, थने मना कोनी कूं करे नी, पण एक मित्र हूँ खाली एक बार मिलणो, दूसरी बार उण मित्र हूँ नी मिलणो। थारे एक बार मिले जणो उण मित्र रो अच्छो लाड राख, अच्छो जिमा, खिला पिला, कईं भी करणो, लेकिन दूसरी बार उण हागे आदमी हूँ नी मिलणो। जे उण हागे आदमी हूँ अगर दूसरी बार मिलिया, तो वो आदमी थोने दुख दियो बिना ही नी रेवे। कह्यो, माँ, मैं एक बात थारी मान लूँ, क्योंकि थू ही म्हारी माँ है जन्म देवण वाली, एन मैं एक बात मानूं, दूसरी बार मैं जको हागे आदमी हूँ नी मिलूं। अब वो भूषण कईं करे, भूषण कईं करे, एक दिन उगे जणो घरूं बाहर निकले, कोई भी आदमी वे तो यूं आप आली दवा आवे, तो है जको लारे दौड़ हेलो करे, आवो हेठा बो। पछे जको हेठा बैठावे, सा पावे, पानी पावे, अच्छी खातरी करे, वोने के आज रात रुक जाओ, तो कोई रात रुके, कोई रात नहीं रुके। अब है जको यूं करते, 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 करते लोग है जको भूषण ने हैंग याद करन ढूका, फलाणो आदमी है, कितो मीठो आदमी है, देखो तो खरी। अब उणा यार दोस्त वे जका लोभिया, बे बोरो हाथ तो छूट गयो, नया मिनख जुड़बो करिया, जुड़बो करिया, जुड़तो, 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 जुड़तो। एक दिन री बात, उण नगरी रो जको एक मंत्री हो, वो मंत्री कऊं करतो, लोगों ने दुख देवतो। लोगों ने दुख देवतो, जणो भूषण ने इण बात रो पतो हो कि भाई वो मंत्री लोगों ने दुख देवे, ओपोणी सलती वे तो इने जो कोई एड़ी सजा दूं मैं, आप जणो देश निकालो दे दूं, देश बाहर निकाल दूं। पर राजा ने इने गलती रो कुण एहसास करावे, कुण यकीन करावे, राजा अपनी बात माने नी। एन अणे जको नगरी में बहुत बड़ो आतंक मचा दियो। अब वो भूषण दिन रात यो विचार करे नी, यो करते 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 एक दिन राजा खुद कईं कीनो, बे सेंज परो कर ए नगरी रे मों जको सुबह रे समय रे मों निकलिया के भाई मैं ही जाऊं, देखो नी कदे ही तो नगरी रे मों गश्त तो लगाऊं। ए नगरी रे मों गश्त लगावण वास्ते राजा आया। अड़ने जको भूषण ने याद आई को अपने आज कोई मित्र आयो कोनी। हेलो करो, एक आधी आदमी ने थोड़ी जी बातों करो, रोटी वोटी जिमाओ ने तय करो। तो भूषण ज्यूं ही आपरे जको घरूं बाहर निकलियो, एन उण समय में आप जणो राजा बारे खड़ा। राजा बारे खड़ा, अणे जको जान राजा रो हाथ पकड़ियो। भूषण ओळखे नी के राजा है। अब ठा पड़ जावे के ए राजा है तो राजा रे जगह तो हाथ जोड़ दे, पग पकड़ दे राजा रा। भूषण ने राजा रो पतो हो कोनी, इन कह्यो, मित्र, हालो मारे घरे। तो राजा रो भेष सेंज हो, राजा कह्यो, मैं आपरे घरे क्यों हालूं? एन मारो है जको आपरे घरे कोम कांई? के कोम भलो कांई मती वो, आप है जको मारे घरे हालो, एन मारे घरे आज आप खाणो खाओ। राजा कह्यो, नहीं हालूं कोनी। भूषण माडी राजा ने आपरे घरे लेन गयो। तो ये राजा देखियो, जाऊं तो खरी, एड़ो केड़ो व्यक्ति है जको माडी हेलो कर कर लेन जावे, ओ है जको अपने हाथे कोई बुरो व्यवहार तो को करे, पण आपे तो राजा हो, बुरो व्यवहार करे तो इन्हें बहुत बड़ी सजा दे। ओ लेन गयो राजा रे जको पानी बीजो पायो, बिसावणो कियो राजा रे, बैठा राजा, भोजन बीजो जिमायो, ए राजा हूँ वाते लागा, एन हमासर पूछण ढूका। हमासर पूछण ढूका जणो बातों बातों में राजा पूछ लियो के भाई थू यो माडे हेलो कर कर लोगों ने जको क्यों जिमावे, इनो कारण कांई? जणो उण आपरी सारी बात बताई कि मैं जको एड़ा खोटा खोटा मित्रों रे हाथे संगत करी, एन वो मारे कनो धन ऐंठ लियो, मारे पिताजी मारे सोटे रा ग्या परा, मारे कने जितो धन संपत्ति बा है जको मिनख हैंग लेन ग्या परा। इन वास्ते माँ मने ना दियो कि भाई एक मित्र रे हाथे मिले तो दूसरे दिन दूजे मित्र रे हाथे मिलनो, हागे आदमी रे हाथे दोबारा नहीं मिलनो। तो मेरो नेम है, रोज है जको कोई मार्ग जावे उन्हें हेलो करूं, एन मिनख हूँ मिलियो बिनो मैं हूँ रहीजे कोनी, बातों कियो बिनो मैं हूँ रहीजे कोनी। तो राजा आप जणो उनने कह्यो, भाई थारी कहूँ इच्छा है, आखिर है जको थू सावे कहूँ है। जणो बातों बातों में बातों आगे बढ़ते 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 कह्यो, मैं बीजो तो कईं को साऊं नी, अपने नगरी में एक मंत्री है जको बहुत बड़ो दुष्ट मंत्री है, एन नगरी रे लोगों ने दुख देवे। अब उन नगरी रे लोगों ने दुख देवे, उन मंत्री ने राजा तो सजा दे नी। उन मंत्री ने अगर सजा परी मिले तो है जको मारे जीव रे मो नेसो हो जावे। तो राजा तो भेष सेंज कियोड़ो, राजा उन भूषण ने कह्यो, भाई राजा सजा दे क्यों कोनी, इनो कोई कारण बीजो? के इनो बीजो तो कईं कारण है कोनी। राजा ने जको सत्य बोले, जको राजा रे हामे पूगे नी। एन ओ मंत्री है जको उन आदमी ने उठे जावण दे नी, मौके रो फायदो उठावे। एन नगरी रे मोय जको आप जणो लोगों ने दुख दे जोरदार। एन घणा दिन री हाय खोटी है, ओ है जको पाप राजा ने लागे। जिन्ने आदमी दुख देवे तो वो पाप तो उन्हें धणी ने ही लागे, क्योंकि राजा सावे तो इन आदमियों ने हटा भी सके और सजा भी दे सके। तो राजा उन भूषण ने कह्यो, तो अगर थने एक दिन वास्ते राजा बणा दियो वे तो थू कहूँ करे? के मने एक दिन वास्ते अगर राजा परो बणायो वे तो उन्हें मैं ऐसी सजा दूं, जिंदगी रे मोई वो कठे ही जाए तो बीजे ने दुख नहीं देवे। तो तू सजा दे ही कहूँ? अरे सजाओं घणी है मारे कने, मैं ऐसी सजा देऊं तो वो जिंदगी भर कने दुख नहीं दे। अच्छा, एड़ी बात है? के सा। ठीक है, बे तो राजा हा, बे तो सावे जो कर सके हा। एन राजा रे कने आप जणो बेहोश होण री कोई दवाई ही। एन वा ले परी ओले के जको पानी रो लोटो पड़्यो, लोटे रे मों बा दवाई नोख दी। एन राजा है जको दूजो लोटो लेन बैठा, घड़ी घड़ी है जको बारी बारी पाणी पिए। अड़ने है जको भूषण ने प्यास लागी। प्यास लागी जणो भूषण वो लोटो लेवण उठियो, वो लोटे में पाणी पड़्यो, पाणी लेन पीनो, उण पाणी रे मों तो नशीलो पदार्थ हो, बेहोश होवण री दवाई ही। एन वा दवाई आप जणो पेट में गी ने आपरो काम कर दियो। एन दवाई पेट में जातो ही वो भूषण तो बेहोश हो गयो। अब वो भूषण बेहोश होयो अन राजा हाथों हाथ आपरे सिपाहियों ने बुलाया। एन सिपाहियों ने परो बुला अन कह्यो, एन आदमी ने राजाशाही कपड़ा पहराओ, एन राजा रा कपड़ा पहराओ, पसे सुभ साफ मारे महल रे मों मारे ढोलिये रे माथे पोढ़ा ना। अबे जको राजा रे तो हाके कोम पाके, एक ने हीलो करे ने हात उठे, 21 उठे। अबे जको ऊंसा राजा रे ढोलिये रे माथे ले जान पोढ़ा दियो। राजा सब मंत्री, संतरी और सेनापतियों ने बुलाया, हावों ने कह्यो, भाई, अब ओ आदमी है, काले शाम तक ओइज राजा रहेला, काले शाम तक राजा ओइज रहेला। इण वास्ते आप है जको हेलो करो, मने जई इणे हेलो करने जावणो सुबह, एन मने है जको जटे पाणी घालो हिनोन करने उठे पाणी इणे ही घालणो। और थोने कोई भी बात पूछे तो उणो जवाब मने कीकर दो, उणी प्रकार जवाब इणे देणो। मतलब इणे इण बात रो एहसास नी होणो चाहिजे कि मैं राजा हूँ, मैं भूषण हूँ। बस ओ काम थोने करणो है। वा भाई है जको राजा रे ढोलिये रे माथे पोढ़ा दिया, अन राजा आपरे अलग भेष चेंज कर महल रे मों हुई गया। भूषण, ए मखमल रा तकिया, ए जको हकरा हकरा पलंग, ऊपर है जको अंतर री सुगंध आवे, ए उण है जको महल रे मों वो सूतो। दन उगो, उणे ऐसी गहरी नींद आई जको आंख ही नी खुले। कोई एक दासी दौड़ती दौड़ती आई आन, अब राजा रे तो हैंग बराबर रड़ी रेट कानून बणावड़ो हो। अड़ने जको बा दासी दौड़ती दौड़ती आन कह्यो, महाराज, महाराज, बैठा हो, दन उग गयो न, आज हाल तक थे हुता हो। एन भूषण है जको आंखियों यूं माल आंखों खोली, हमें एक लड़की ऊभी। कह्यो, आ मने राजा कीकर के? भूषण अठी अठी जोयो न के मैं महल महलां देख्या, एन देखे तो राजा रो वो है जको पलंग, पण है जको नींद आवे, थोड़ी जी भळे हो जाऊं। वो भूषण भळे हुतो अन जड़े थोड़ी जी जूं भळे एक है जको हट्टो कट्टो आदमी, एन माथे जको पाग बांधोड़ी, हाथ रे मों तलवार लेवड़ी, सीधो है जको राजा रे महल में पूगो, एन उण जगह भूषण राजा रे भेष में सूतो। अब राजा रे सब कानून बणावड़ो हो। वो उठे सूतो, उण समय में हाथ जोड़न खड़ो, हे महाराज, गुस्ताखी रे वास्ते मैं माफी चाहूं। अन अड़ने भूषण बैठो है, मने हैंग राजा कहे नो, राजा रो रावळो, मारे कोई हपनो आयो रो, मने है कहूं, मैं हकीकत ही कोई जागतो हूं, मने सपनो आ रियो है। जणो है जको भूषण होळे होळे बैठो, कह्यो, कई होयो भाई? कह्यो, महाराज, बारे जको फरियादी फरियाद लेन आया है। एन थोरे दरबार रो समय हो गयो न, आज जको आप हनोन ही नी कीनो, तैयार ही नी होया। जणो भूषण देख्यो रे, हपनो है तो ही मैं राजा हूँ, अपणा सेवक है तो ही मैं राजा हूँ। देखो, देखो, ने कीकर वे, वो तो भूषण तो मन में विचार कर कर थाक गयो। भूषण देख्यो, मारे आ रातों के हपने री बात है, मैं जको कामना करी कि मने राजा बणावे तो मैं हैंग काम कर लूं, एन उण मंत्री ने सजा दूं। तो वाकई में मैं सपने में बण्यो तो ही राजा तो बण्यो, उणे लागो मने सपनो आवे। हुआ भाई, तो मैं दरबार में आऊं। अबे जको बारे निकलिया जड़े बे राजा रे पाणी भरण वाला तैयार के महाराज पाणी तैयार है, आप कुल्ला दातण करो, सनोन करो। राजा उठे गया, हिनोन बीजो कीनो, कुल्ला दातण किया। एन हम परा लेन रवाना ढूका ने एक सैनिक कह्यो, महाराज आज आपरी तलवार कठे? के अरे तलवार तो भूल गयो, तलवार लेन आओ। वो सैनिक गयो जको राजा रे वास्ते बा तलवार लान दीनी। अब घड़ी घड़ी पोंतरो पड़े, क्योंकि राजा बणोड़ो नी, एन उणे ठा नी राजा बणे जणो कहूं हुए। अबे जको यो विचार करे बा तलवार लान दीनी, सीधो है जको तखत रे माथे, राजा रे तखत माथे बैठो। राजा रे तखत रे माथे बैठो। उण समय में अठी अठी हैंग है जको दासियों बाव ढोळे राजा रे। एन राजा ने तो मनवारों पाणी बीजो पावे। सब है जको हाथ जोड़ नमस्कार करे, नतमस्तक होन हमें बैठा। एन भूषण मन में विचार देखे रे, आपे तो खाली कामना हीज करी, ए केड़ो सपनो आयो है बढ़िया, एन हपने रे में अब राजा बण गया। अब राजा तो वो हकीकत बण्योड़ो, पण उणने ठा नी कि मैं सपने में बण्यो कि हकीकत बण्यो। अबे जको बने दो तीन जणा रा फैसला ही किया न कह्यो, उण मंत्री कठे, मंत्री ने बुलाओ। मंत्री ने बुलायो और मंत्री ने बुलान कह्यो, जा थने जको देश निकालो। मंत्री कह्यो, अरे महाराज, आज भरे देश निकालो, थे दो की करो, हैं? मैं आपरो कऊं बिगाड़्यो जको थे मने देश निकालो तो? पर राजा रो आदेश हो, राज हुकुम हो जको तो मानणो पड़ी। एन राजा है जको ने देश निकालो दे दियो। मंत्री तो आपरे जको देश निकाले गयो। अब है जको यूं करते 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 खजानजी ने लो कियो, अठे आओ। अन गांव रे में एक बुढ़िया रेवे भूषणी माता, उणने जाओ जको 100 मोहरों देन आओ रा खजाने रे में। कह्यो, महाराज, आपरो आदेश है, सर आंखों माथे, मैं जाऊं, हमार मोहरों देन आऊं। अब है जको एक सिपाही दौड़तो दौड़तो गयो। सिपाही दौड़तो दौड़तो गयो, जको दे भूषणी माँ ने कह्यो, लो सा, राजा दीनी है 100 मोहरों है जको हावळ राख तो। राजा दीनी, मारे माथे राजा ने दया आई? के हां सा, राजा ने दया आई हुई जद तो दीनी है। वा तो कईं कोनी, हावळ मेल दे। उण भूषणी माता वे जको मोहरों हावळ मेली। एन अड़ने शाम रो समय होयो, अन राजा देख्यो हमें एक दिन रो राजा बणावणो इने। एन यूं ही मन में विचार कियो कि मैं एक दिन रो राजा बण जाऊं। हमें इने पोंतरा दावजी कर, इने जको बेहोश कर, पाछो हागी जगह हुणावणो। अड़ने जको शाम रो समय होण ढूको, अड़ने दासी ने कह्यो, अठे आव तो। अबे जको दासी राजा रे कने गी, जका ओरिजिनल राजा वो रे कने। एन जान कह्यो, ओ पाणी है, एन पाणी रे मों जको आप दवाई मिलाओ, आ बेहोश होणे री। बेहोश होणे री दवाई मिलाओ, अन पसे जको आप कहो के राजा हालो जको महलों रे मों पहुंच जाओ। ए महलों रे मों पहुंचे जणो आ दवाई पाणी रे जरिए थे जको पिला दीजो। अब भूषण राजा बण्योड़ा सीधा महलों रे मों गया, दासियों बाव डोले कने सब खड़ी। ए मन में विचार देख्यो, रे भगवान, अभी तो राजा बण गया, जके कोई फर्क नहीं। दासी है जको पाणी लेना कह्यो, महाराज थाकोड़ा हो जको थोड़ो पाणी पियो। भूषण होकी ते पाणी पीनो, पाणी भावे तो कोनी, पण राजा ने अण टेम रो पाणी पाता होई। अबे पाणी नी पीनो तो दासियों ने ठा पड़ जाएगी, राजा है कोनी, कोई बीजो ही। अपणे जको पाणी पी लो। उण वो पाणी पीनो, पाणी पीते ही भूषण तो बेहोश हो गयो। पाणी पीते ही भूषण बेहोश होयो। उण समय में राजा हेलो कियो सैनिकों ने, फटाफट आओ, एन भूषण ने घरे ले जान उठे होण दो, इने उठे जको सुला दो। अब रातों रात सैनिक गया जको भूषण ने घरे ले जान उण हागे टूटूड़ी खाट ही, चटाई बिछावड़ी, उणे माथे जान होणा दियो। राजा आपरा जको राजशाही वस्त्र धारण करन आपरे महलों में पहुंच गया। भूषण ने हागे कपड़ा पहरा दिया, एन हागे उण टूटूड़ी खाट माथे चटाई बिछान होणा दियो। अड़ने जको परभात हुई, उणे हावसेत होले होले, हावसेत होयो, नींद खुली, जागा, ऊपर जोयो न के आपरो हागे है जको टूटूड़ो सपरो, देखे तो खाट टूटूड़ो, पसावणे चटाई, जूता हमें फाटोड़ा, कोई दास दासियों कोनी नी। एक उणी बूढ़ी माँ है जको बा हमें जको एक कुटिया बणी, उण कुटिया रे मों बैठी है, जको बैठी बैठी रसोई बणावे। ओ बैठो ने हेलो कियो, अरे मारो पलंग कठे है? मैं तो राजा हूँ राजा, मारा नौकर कठे? उणी माँ कह्यो, अरे बेटा, ओ कोई सपनो है थारो? कोई सपनो आयो, तू बेहोश हो गयो, राजा कुण राजा? के राजा मैं हूँ। अरे बेटा, तू राजा कदी हो? मैं राजा कीकर कोन? मैं तो राजा हूँ। अब यो करने जको यो गरण गैल रो पड़े, मैं राजा हूँ, मारे आदेश रो सब पालना करो, मैं राजा हूँ, मारे आदेश रो सब पालना करो। यो करते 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 जको सीधो राजा रे दरबार में पूग्यो। राजा रे दरबार में पूगो ना, अब तो राजा तो बे आपरे राजा है ही उठे। उणे तो खाली बेहोश करन एक दिन वास्ते राजा बणायो, पण उणे ठा को पड़्यो नी कि मने बेहोश करन राजा बणायो, अन कऊं मारे हाथे होयो, कीकर होयो, कोई बात हो, कईं पतो नहीं। राजा रा सैनिक आया जको उणे कूट कुटाऊ धक्का देन बाहर काढ़ दियो। जगह जगह गोडा भोंगिया, पिंडियों भोंगी, गिरिया तोड़िया, मोर भोंग दिया, कूट नुकसान लान उणे जको आपरे भूषण ने घरे भूषण ने सुला दियो। भूषण री माता कह्यो, अरे बेटा, मैं तने घणो ही मना कियो, मैं तने घणो ही ना दियो, तू राजा मत बनने रो प्रयास कर। कह्यो, मैं राजा तो बण्यो। के कुण राजा बण्यो? हपनो आयो, कऊं बात करे माँ, हपनो आयो? कह्यो, हपनो आयो। ओले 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 जो हपने रे माथे यकीन कर, बात उठे पूरी होगी। अब देखो, बात तो पूरी हकीकत ही, पण बात एक बार सपने रे मों बदल गई। सपने रे मों बदल दी, उण समय रे मों उण दिन हुए जो मन में विचार आयो, अपने एक बार राजा बनने रे बाद में आपे दाव जगह हाथे हम दोस्ती को राखों। अपणो अपणो धंधो करो, एन अठे ही जको रेवो करे। यूं कर वो बारे निकलियो, भेष चेंज करन राजा उठे ऊभा, हागे आदमी ने देखियो, जान प्रणाम किया। एन प्रणाम करन कह्यो, आप है जको मेहमान हो, एन मारे माँ रो आदेश है कि एक मित्र ने मैं दूसरी बार घर में नहीं बुलाऊं। पर है जको आप मारा मित्र हो, एक बार मैं आपने बुलाया, आपने बुलावणे हूं मारे तो मने उण दिन एड़ो सपनो आयो, उण सपने रे में मैं राजा बण गयो। हैं? उण सपने रे में मैं राजा बण गयो। पसे कहूँ, मैं जको सपने रे में राजा बण्यो, मारा दासियों वाव ढोले न कई है जको नौकर साकर, एन सब हाली बालदी मारी सेवा रे में। तो पसे वो कहता न उण मंत्री ने सजा देऊं बाद दे दी, गाओ उन्हें देश निकालो दे दियो। ठीक है, तो और थोरे सपने री कोई ना, बात हकीकत है। कि हकीकत कीकर? कीकर कहूँ, हकीकत बात यूं है। पहला तो आपरी माता ने पूछो, आपरी माता ने थे मोरो दीनी को दीनी? माँ ने पूछी, माँ मोरो दीनी? को हाँ, राजा पुगाई। के राजा कौन? वो राजा मैं ही छूं। हैं? वो राजा मैं ही छूं। जणो राजा रा जान पग झालिया, हे महाराज, ओ यो कीकर, मारे में ओड़ो कीकर होयो, मैं कीकर पुत्रियो? जणो राजा सारी बात बताई। राजा कह्यो, भाई, यूं बात है, मैं अठे आयो भेष चेंज करन, थू एक मित्र ने हेलो करे, जणो मैं आयो थारे अठे आयो। और थे कामना करी कि मैं एक दिन वास्ते राजा बण जाऊं तो मैं अच्छो फैसलो ले लूं। एन उण मंत्री ने सजा दूं, क्योंकि मंत्री है जो गांव रे लोगों ने दुख थे। तो मैं आप जणो अठे आपरे जळ रे मो, पाणी रे मो बा बेहोश होणी दवा मिलाई, आप बेहोश हो गया। उणे बाद रे मो मारा सैनिक बुलान मैं दरबार रे मो मारी जगह में थाने सुला दिया। एन ज्यों ही मारी देख रेख मारा संतरी मंत्री राखी, उण प्रकार देख रेख आपरी भी राखी। एक दिन वास्ते आप राजा बण्या, उणने जको देश निकालो दियो, एन आपरे घरे आलो ओ धन लावणो को पोंतरिया थे हो मोरो पुगाई मन ठा है। एन शाम होते ही आप महलों रे में जान पड़िया, दासी है जको लेन आई पाणी, पाणी रे में पासो वो बेहोश होणी दवा मिलावड़ी। बेहोश होया जण पासा मैं आपरे घरे लान होणा दिया। हपनो ओ हीज आयो, वतो आयो? के चीज तो आई देखिए। तो ओ कोई सपनो नहीं हो थोरो, ओ कोई सपनो नहीं हो, ओ तो मैं जको आपरी परीक्षा करनी चावतो, आप बिल्कुल न्याय कर सको, नहीं कर सको, या मैं नहीं कर सकूं। वाकई में आप बहुत ही बढ़िया और अच्छो न्याय कियो, और धन्यवाद है, धन्यवाद है थोरे न्याय ने, एन मने आपरो न्याय बढ़िया लागो, एन आप यूं करो, बहुत ईमानदार व्यक्ति है जको मारे दरबार रे मो नौकरी करने वास्ते हाल जाओ। राजा उण भूषण ने और भूषण नी माता ने, दोनों नी माँ बेटे ने दरबार रे मो लेन गया, बढ़िया घर दियो। एन भूषण ने राजा आपरी ईमानदारी राखी इन वास्ते एक बहुत ही अच्छो पद दियो। राजा रे दरबार रे मो भूषण एक पद रे माथे आप जणो बैठ गया, एन राजा री हाजरी बजावे, एन आराम राजा री सेवा करे, राजा रे हाथे रेवे, एन खाया पिया राज किया। तो दोस्तों, इन प्रकार हूँ जो एक हकीकत बात ही, एन भूषण ने पतो हो, ओ तो वाकई में सपनो है। और जिण समय में इणे जको सपने रो उजागर करणियो, यानी राजा खुद उठे आया, जको सपनो बणायो, वे राजा ही हा। राजा खुद उठे आया, जणो भूषण ने ठा पड़्यो कि मैं हकीकत नहीं हूँ, ओ मारो कोई सपनो है। तो दोस्तों, वो संसार है जको सपने री माया है। कदी कदी हासो ही सपने में बदल जावे, कदी सपनो हास रे में बदल जावे। तो सपना तो सासा कम जणा रे वे, जका सत्य रे मार्ग में हाले और अच्छी कामना करे वारा सत्य वे, और जका आप जणो असत्य रे मार्ग हाले तो सब रा सपना भी साकार नहीं वे और सब रा सपना अधूरा भी नहीं रेवे। तो उम्मीद करूं दोस्तों, आपने आ बात वीडियो पसंद आयो वेला। अगर आपने बात अच्छी लगी तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एंड ऑल में सेट कर दीजो। पासा मिलोला फिर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जड़ तक आप सबने हरिओम, जय महादेव जी। नमस्कार, हरिओम, जय महादेव जी। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोनु स्वागत है। दोस्तों, इन संसार रे मो बुद्धि ने और हुनर ने कोई पूग नहीं सके, क्योंकि बुद्धि आपो आप री किनी कितनी बुद्धि सले। आप जणो बुद्धि रा धनी सबऊं बड़ा होया करे, और हुनर आपरो आपरे कने ही वे, उन हुनर ने कोई पूग नहीं सके। आज री जकी अपनी बात है, एक ब्राह्मण देवता और एक छोर री बात है। और एक छोर जिण सोरी करी, राजा उन्हें सजा दीनी, लेकिन ब्राह्मण देवता उण सोर ने निर्दोष साबित करियो। देखो, आपरे मन में भी एक सवाल है कि वो छोर हो तो निर्दोष कीकर हो? बिल्कुल वो छोर हो, लेकिन ब्राह्मण देवता आपरे बुद्धि हूँ उणने निर्दोष साबित करन बतायो। तो कीकर बतायो, आ चीज जाणण सारू इण बात ने, इण वीडियो ने आप लास्ट तक सुणजो, आपरे जरूर समझ में आवेला। और चैनल माथे जका भी मेहमान पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब करजो और हाथे हाथे घंटी रो बटन भी जरूर दबा दीजो। तो एक कोई नगरी रे मो एक ब्रह्मदत्त नाम रा ब्राह्मण देवता रेवता। तो ब्राह्मण देवता ज्योतिषी रा बहुत ही अच्छा जाणकार हा और बुद्धि रा धनी हा और शीतल मिनख हा, ठंडा मिनख हा। कोई व्यक्ति अगर दो आखर कह देता तो जवाब देवणे वास्ते बोरे कने बहुत बड़ो धीरज हो और जवाब संतुष्टि हूँ देवता, बहुत ही अच्छी तरह हूँ जवाब देवता। तो एक दिन री बात है, ब्राह्मण देवता आपरे घर में सूता हा, आधी रात रो टाइम है। तो आधी रात रे समय रे मो ब्राह्मण देवता रे घर रे लारे दो व्यक्ति आपस रे मो बढ़ चढ़ बोले। आपस रे मो बे यूं सेटी ऊबो ने आखर रो ठा नी पड़े, जणो अंदाजो लागे कि ए कोई लड़ाई झगड़ो कर रिया है। पर नजदीक जाओ, नेड़ा जाओ, जणो तो आखर रो ठा पड़े कि भाई बात तो हकरी है, पण जोरूं करे। पर जो दूर खड़ा वो ने बे जोरूं आंगलियों ऊंची करता वे, एन बात भले ही कईं करो, आपने यूं लागे कि बे लड़े। तो ब्राह्मण देवता आधी रात रो समय हो और आपरे ढोलिये रे माथू बैठा होया जागा। जागता ही वे बारे गया, बारे गया तो वे दो जणा आपस में बातों करे। अब वे दो जणा कुण हा? एक तो हो राजा रो सिपाही और दूसरो हो चोर। तो चोर कहूँ है कि एक सेठ रे घरे सोरी करी, सोरी परी कर उणे जको कईं कीनो, आप जाणो 200 मोरों चोरी कर निकाल दी। अब उण 200 मोरां ने लेन वो ज्यूं ही चोर रवाना होयो, सेठ जी रे घर रे मो तो तजूरियों टूटी, ताला टूटा, लेकिन सेठ जी तो जागा कोनी। पर राजा रा सिपाही रात में ही उठे घूमता, चोर बारे निकलतो बेळा वेन सिपाही उणने पकड़ लियो। अब सिपाही पकड़न कह्यो, रे कुण है तू? कह्यो, मैं चोर हूँ। चोर है तो तू चोरी करे? कह्यो, तो चोर तो चोरी करे। तो ते चोरी किणे घरे करी? फलाणो फलाणो सेठ है, उणे घरे चोरी करी। आप मैं राजा रो सिपाही हूँ। तो राजा रा सिपाही हो यूं कहा, और डरन ढूको, बाप जी गलती होगी, हूँ तो मैं चोर। पर तू चोरी क्यों करे? हैं? थारे क्यों मजबूरी आई आ चोरी करने री, कहूँ दिक्कत आई जणो ते चोरी हुरू करी? दूसरे घरे चोरी करे और चोरी करनो कितो बड़ो पाप है। अब ब्राह्मण देवता एड़ी बातों हुणता जणो बोला बोला है जको एक साइड रे मो आपरे दीवार रे लारली साइड ऊबा रे, एन सिपाही री और उण चोर री बातों हुणे। देखो बे लड़ता वे, झगड़ता वे, कुटीजता वे तो बीच में जा नी पड़ो। पर आप जाणो ज्ञानी मिनख कदई बीच में जान नी पड़े। वोरो पहला तो देखी के लड़ाई वोरी क्यों हो रही है, कईं कारण हो रही है और लड़ाई कठे तक पूगी है। तो बे उण हिसाब हूँ जान बीच में ऊबा रही, कोई बे होठों लड़ता हो, इन बीच में जान ऊबा रहो तो दोनों होठ बामणा हुरू कर दे। तो वो ज्ञानी हुई बुद्धिवान दूसरे ने हेलो करी कि भाई ये लड़े थे आओ। वो समझी तो बातों समझाई, नी समझी दूसरे ने हेलो करी दो जणों ने, पछे जान वोरे कने जाई। अब वे जको साइड रे में ऊबा सिपाही, उणे जको चोर ने कह्यो, चोर कह्यो, मजबूरी तो घणी है सा, और मजबूरी हूँ तो मैं चोरियों करनी ए शुरू करी है, और मजबूरी कहने हूँ म्हारो है जको कुण सुणे? जणो उण सिपाही पूछ्यो, कईं मजबूरी है, मने को जणो ठा पड़े। मैं आपरी बात सुणो, वाकई में आप मजबूरी हूँ चोरी करो, मैं तो यूं जाणो आप दूसरों ने नुकसान करण सारू चोरी कर रिया हो, के नहीं। मगर चोरी तो करो तो नुकसान तो आगले ने वही है, पर मैं जो चोरी करूं, म्हारी बहुत बड़ी परिस्थिति है। केकर कहूं, कहानी आ है, आज हूँ 5 दिन पहला री बात है। आज हूँ 5 दिन पहला री बात है और म्हारे घरे कोई दो मेहमान आया। और वे मेहमान हा, आप जाणो दोई पति पत्नी हा, और वे बूढ़ा मिनख हा। आगे कोई जावता न वांरे जको रात पड़ी जणो वे म्हारे घर आ गया न इलो कियो। कुण वो बात हुणावे? छोर उण सिपाही ने। छोर कह्यो, मैं झूठ नहीं बोलूं, म्हारी माँ है जके रो दिल बहुत बड़ो है, कोई भी मेहमान आ जावे तो मने भी आ के एक बेटा अपने मेहमान आया, मेहमान भगवान रो रूप होया करे, मेहमान री सेवा करो, चाकरी करो और चाकरी करने हूँ भगवान राजी हो। तो बारे ऊबो ऊबो उण दोनों मेहमानों, वे बूढ़ा हा पति पत्नी, कह्यो, आपरे घरे म्हारे रात रहणो है। जणो म्हारी माँ मने कह्यो, मेहमान ने हेलो कर दो। अब मेहमान ने मैं हेलो करने गयो, मेहमान आया, अने म्हारी माँ वोने हमासार पूछ्या और वोने कह्यो, रोटी मैं जिमा देऊँ, पण रेवण ने वास्ते, हुवण ने वास्ते म्हारे घर में एक ही ओळो है, छोटो पड़े तो की करो? जणो वे बोलिया, मैं बारे ही सो जाऊं। पर म्हारी माँ कह्यो, बारे तो मैं हो जाऊं, थे है जको म्हारे मेहमान, थे इणे मो कम, म्हारे जको छपरो बणावड़ो है, इण कुटिया रे मो आप है जको चटाई बछान हो जाओ। तो म्हारी माँ भोजन बणायो, भोजन बणान उण दोनों मेहमानों ने अच्छी तरह हूँ चाकरी करी और अच्छी तरह हूँ जिमाया। जिमावणे रे बाद में चटाई बछाई जको वे तो पति पत्नी दोनों म्हारे उण कुटिया रे में सो गया। और मैं माँ बेटो है जको उण कुटिया हूँ बारे हुता, क्योंकि वे मेहमान आवे, मेहमान सबों बड़ो होया करे। अबे जको आप जाणो मैं तो बारे सूता हा। अड़ने दिन उगो और वे पति पत्नी मो हुता जणो म्हारी माता कह्यो वाने हेलो कर दूं क्योंकि मोड़ो खासो होयो। अब वारे आगे जाणो होई, अपने कोई काम करो, प्रभात होई, रात वासो ही तो बर लेणो। म्हारी माँ हेलो करने गी तो ही वे बैठा कोई। उण कुटिया रे मो जान जगावणे री कोशिश करी, फिर भी वे बैठा को वे नी। पर वे बैठा वे को, वारी तो मौत हो चुकी, वे तो दोनों गया परा, वारा तो शरीर में प्राण ही को। अब शरीर में प्राण नहीं हो जणो मैं पड़ोसियों में जाने हेलो कियो, अड़ोस पड़ोस रा मिनख भेळा होया, कह्यो रे भाई, आ तो चाकरी सेवा मूंगी पड़ गई है, आ तो बहुत मूंगी पड़ी, सेवा करीन और तो मौत होगी। आ बात पूरी नगरी रे मो फैल गई और नगरी रे मो फैलती फैलती राजा रे दरबार में पूगी। अब राजा रे दरबार रे मो बा बात पूगी। एन उण समय रे मो राजा रा आदमी आया और राजा रा आदमी आया एन आने जको बन जांच करी और वे तो खत्म हो चुका हा और बन दोनों रो शरीर उठायो और वो घर तक पुगा दियो। पर वारी मौत क्यों हुई, इनो कारण वो चेक करायो और वारी मौत हुई जहर। और कोतवाल साहब कह्यो, जहर आयो कठूं, जांच करो। रात में जको भोजन बस्योड़ो पड़्यो, उण भोजन में जांच करी, तो भोजन रे मो मरियोड़ी बटूंतरी। और वा कठूं तो आई, कीकर मो पड़ी, इण बात रो कोई पतो नहीं। मेहमानों ने बहुत ही अच्छो भोजन बणान जिमायो, लेकिन वा सिपकली मो ही, और उण सिपकली रो जहर है जको मेहमानों रे पेट में गयो, और वे दोनों खत्म हो गया। कोतवाल म्हारी माँ ने पकड़ अन राजा रे दरबार रे मो लेन गया। अब वो राजा रे दरबार रे मो, भरे दरबार रे मो म्हारी माँ ने खड़ी करी। राजा पूछ्यो गुने रो, जणो बा कोतवाल सारी बात बताई। जणो राजा सजा दीनी, के ओने मात री सजा दे दो, क्योंकि दो मिनखों री हत्या इण बुढ़िया करी है, और बुढ़िया ही तो जहर दियो है, और जहर दियो जणो वो दोनों री हत्या हुई। इण वास्ते इण बुढ़िया ने फांसी दे दो। पर म्हारी माँ राजा रे आगे भला कुण कई कर सके, जो राजा कहवे वा बात स्वीकार करनी पड़े। पर एक मंत्री बैठा होन तर्क दियो, कह्यो महाराज, मौत दो प्रकार हुवे, एक तो किणी विश्वासघात कर मौत करे, एक अणजोणे में कोई काम हो जावे। सभी न्याय बराबर नहीं वे महाराज। एड़ो जो बुढ़िया हूँ गुनो होयो, आपने ठा है, जकी मेहमानों री चाकरी करे वे तो जहर क्यों देवे? हैं? ओ अणजोणे में गुनो होयो है, इण वास्ते इने मौत री सजा आप मत देवो, बीजी कोई सजा दे दो, मौत री सजा मत देवो। तो राजा उण मंत्री री बात माथे गौर कियो और उण बात ने सुणी और राजा आपरो न्याय ने बदल दियो। कह्यो, आ ई बात हासी है, क्योंकि जाण हत्या नहीं करी। अणजाणे में हुई है, पर फिर भी हुई तो हत्या है। और तो बेचारों रो दोनों रो प्राण तो गयो, प्राण बुढ़िया रे कारणे, इण वास्ते बुढ़िया ने जेल में बंद कर दो। और 7 दिन रो समय है, 7 दिन रे मों 100 मोहरों लान इण राजकोष रे मों जमे नी कराई। बुढ़िया ने कह्यो, 7 दिन रे मों 100 मोहरों लान जमे नी कराई, तो थारो अंतिम क्षण है, थारी फांसी हो जावेला। अबे जको म्हारी माता ने, कुण, वो छोर के उण सिपाही ने, और ब्राह्मण देवता ब्रह्मदत्त वे जको सोने सोने दीवार लारे खड़ा खड़ा अण बात ने सुणे, क्योंकि मामले री शुरुआत कठूं हुई, उण बा पूरी पूरी बात सुणी। उण चोर सिपाही ने कह्यो कि म्हारी माँ ने जेल में बंद कर दी, पर म्हारे माथे बहुत बड़ी चुनौती ही, घर रे मों टेम रो हीदो बड़ी मुश्किल हूँ मिले हो। आज 7 दिनों रे मों मों मने 100 मोहरों पूरी करन राजा ने देणी और 100 मोहरों पूरी करन मैं राजा ने नी दूं, तो राजा म्हारी माँ ने मौत रे घाट उतारी, फांसी रे माथे लटका दे। मैं तो बिन माँ रो बच्चो बण जाऊं और माँ ही तो म्हारो सब कुछ संसार रे मों है। संतान रे वास्ते मात पिता ही तो भगवान है मोने जको रे। अब देखो, उण समय रे मों मैं उठूं निकल्यो, घरे आयो, परिस्थिति इतनी खराब ही, मैं मांगूं तो ही मने कोनी देई नी। अब 100 मोहरों 7 दिन में देणी पड़े, दिन म्हारा पांच तो बीत गया है। आज छठो दिन है और काले हातवों दिन है, काले शाम तक मैं अगर ए मोहरों जमे नी कराई तो परमे सुबह म्हारी माँ ने फांसी हो जाई। इण वास्ते मने आ चोरी करनी पड़ी। सिपाही कह्यो, जणो तो उधारो उसीणो कठूं मांग लेता। अरे बापजी, उधारो उसीणो, जेब रे मों फूटी कोड़ी कोनी, उधारो मने कुण दे बताओ? गरीब व्यक्ति और टेम रो हीदो बड़ी मुश्किल हूँ मने मिले, तो उधार मने भले कुण देते? कोई नी देवे। और वे भी एक दो मोहर वे तो मैं उधारो उसीणो करूँ, कोई 100-100 मोहरों, म्हारा प्राण बचावणा और इण वास्ते मने आ चोरी करनी पड़ी। बाकी मैं चोर नी बणतो, मैं कोई प्रख्यात चोर नहीं हूँ, मैं कोई मोटो डाकू नहीं हूँ, मैं तो सीखे हो और सीखते चोरी करी है, 200 मोहरों मैं उठाई है और मैं ले जाऊँ। सिपाही कह्यो, थे बहुत बड़ो गुनो कियो है, पर थे एक मजबूरी में चोरी करी है। इण वास्ते जा, मैं तने छोड़ूं, पण एक शर्त माथे। उण हाथ जोड़न चोर सिपाही ने कह्यो, बोलो कांई शर्त है? मोहरों किती है? 200। तो 100 मोहरों थारे राजा ने देणी है, 100 मोहरों मने दे दे, बस तू थारे ठूं जा सके। अब सिपाही 100 मोहरों तो ले ली, 100 मोहरों उण चोर ने दे दी। चोर है जको आपरे घरे जान हूक्यो, सिपाही आपरे घरे जान हूक्यो। और ब्रह्मदत्त ब्राह्मण देवता वे भी आपरे घर में आन हूक्या। ब्राह्मण देवता ने रात भर नींद नी आई। मन में विचार देख्यो, आज इण सिपाही अगर उण चोर ने छोड़्यो है तो एक अपराध तो कियो है, लेकिन सिपाही भी एक बहुत बड़ो अपराध कर दियो। वो अपराध चोर हूँ मोटो है, क्योंकि मोहरों ले जावण दीनी और आधी मोहरों आप लीनी है। जणो अब तो गुनेगार कुण? सिपाही। पण खैर, आ बात राजा तक पूगी, अपणे आप पूरी बात देखणो है। और इण बात रो अंतिम क्षण कांई वे, अगर कोई घाटो नुकसान होतो देखियो, निर्दोष ने अगर कोई सजा हुई, तो अपणो तर्क पे जरूर दे। अब ब्राह्मण देवता बहुत बड़ा विद्वान, सुबह दिन उगे सूर्य देव ने जल चढ़ावे और भगवान हूँ प्रार्थना करे, प्रभु ऐसी सद्बुद्धि दे, म्हारे वाणी हूँ वसन हूँ किणी बुरो नी होणो चाहिए। जे अगर म्हारे वाणी हूँ वसन हूँ बुरो हो जाई, तो पछे म्हारे हाथे है जको आप जाणो केड़ी बीती, यानी मैं किणी है जको वाणी वसन हूँ किणी दुख देवणो नी चाहूँ। सदैव हे सरस्वती माँ, मने ऐसी बुद्धि दे, म्हारी वाणी हूँ किणी भलो होणो चाहिए। अड़ने दिन उगो, अड़ने सातवों दिन, एनो चोर 100 मोहरों ले दे राजा रे दरबार में। और राजा रे दरबार में जान राजा ने प्रणाम किया, हे महाराज, मैं उण बुढ़िया रो ही लड़को हूँ और आपने मैं ए मोहरों देवणे वास्ते। राजा कह्यो, कठे लाव, गिणती करो। गिणती करी, 100 मोहरों हुई। 100 मोहरों राजा दीनी और राजा ले परी ने आपरे खजानजी ने दीनी, खजानजी ले परी ने मोहरों खजाने में राख दी। अब राजा आदेश दियो, जाओ वा बुढ़िया जकी जेल में बंद है, उण बुढ़िया ने आजाद कर दो, उण बुढ़िया ने छोड़ दो, क्योंकि उणे माथे जकी शर्त थी, उणे जको जुर्मानो, वो जुर्मानो आज जमे वे गयो। हमें उणे छोड़ देणी चाहिए। तो राजा रा आदमी गया जको उण बुढ़िया ने उठूं जेल में बाहर काढ दी। एन जेल में बाहर काढी, बुढ़िया प्रणाम किया, हे महाराज, बड़ी अच्छी कृपा हुई। अब कृपा तो उणे जको मोरो लान दीनी जणो हुई, पण खैर राजा छोड़ दी, बुढ़िया आजाद होगी और बुढ़िया उठूं रवाना हुई जको सीधी आपरे घरे आ गई। अब वा बुढ़िया तो घरे आई, एन वो लड़को भी फ्री हो गयो। अब लड़के रे उठे कई है, लड़को ही बुढ़िया रे हाथे हाथे आपरे घरे आ गयो। अब माँ बेटो दोनों घरे राजी राजी बैठा ही, आन जेड़े ने कोई व्यापारी, वो ही सेठ दौड़तो दौड़तो आयो, कहो महाराज फरियाद, फरियाद, फरियाद। अरे राजा कहो कई हुयो भाई? महाराज मारे तजूरी रा ताला टूट गया, ए महाराज मारे जको घर में धन संपत्ति जकी हैंग गई परी। धन संपत्ति गई परी? कितनी धन संपत्ति ही कठे? अरे उण सभा रे मो आप जाणो ब्राह्मण देवता ब्रह्मदत्त वे भी बैठा। उण सभा रे मो आप जाणो कई सेठ साहूकार, कई आप जाणो आम जनता, गांव रा भी मोटा मोटा लोग उठे बैठा हा। कई चौधरी, दर्जी, मोसी, कुम्हार, सुतार, देवासी, कई लोग उठे बैठा। राजा रे दरबार में बड़े बड़े लोगों रा उठे जको जगह ही आसन दियोड़ा, क्योंकि मंत्री तौर माथे वे व्यक्ति बड़ा बुजुर्ग उठे काम करता, क्योंकि घणों री सलाह बहुत अच्छी होया करे, अच्छे मिनखों री अच्छी सलाह है। वाह भाई, उण सेठ कहो, मारे जको धन संपत्ति लेन गयो, उण चोर ने सजा देवो। राजा कहो, रे धन संपत्ति लेकर थू कठे हो, और बा धन संपत्ति इतनी भेळी करी क्यों? कहो महाराज, मैं 200 मोरों भेळी करन राखी, एन मारे कोई व्यापार शुरू करनो अन मैं कठी बारे गियोड़ो अन घरे सुबह आ जड़े तजूरी ताला टूटोड़ा। राजा कहो, थारे सोर रो पतो लगाऊं। कहो महाराज, सोर रो पतो तो लागू है, सोर रो पतो लागू है। सोर रो थने पतो है? बिल्कुल मने पतो है। तो सोर है कुण? सोर तो आप जकी बुढ़िया ने अठू फ्री करी उणरो बेटो है। हैं? जकी बुढ़िया ने जेल में आप निकाली है, आजाद करी है, उणरो ही बेटो है, वो चोर है। और उणे जको चोर मारे घरे चोरी करी। राजा के वो चोर है, हैं? थने भी ध्यान है, लाओ उण चोर ने पाछो पकड़ लाओ और है जको ने सजा दे। राजा रा सैनिक दौड़ता दौड़ता गया, एन जा परान उण चोर ने पकड़्यो। कहो रे बेटे रे बाप, थे चोरी कर ली? एने जको बुढ़िया कह रहे, ओ कई बात है, मने तो काले जेल मूं छोड़्यो है, मारे बेटे ने पकड़ो तो मने ले जाओ। सैनिक के नहीं, जको अपराधी वे उणने ले जाओ। अब उण लड़के ने, उण चोर ने लेन सीधा राजा रे दरबार रे में गया। और राजा पूरी सभा रे में बैठो फैसलो सुणा दियो कि इण बहुत बड़ो गुनो कियो अन सेठ जी रे घरे चोरी करी है। इण वास्ते इणने जको जेल में बंद कर दो। और चोर है, भळे किणी घरे चोरी करी, इणने जेल में बंद करो। और भळे कोई गुना आया, घणा अपराध इणने माथे होया, तो इणने फांसी भी देणी पड़ी, फांसी भी दे दो। उण समय रे में ब्राह्मण देवता ब्रह्मदत्त आप है जको बैठा होया, बैठा होन राजा रे आगे हाथ जोड़न कहो, महाराज, मैं कुछ बात आपने कहवणी चाहूं, अगर आप नाराज नहीं हो तो। आप नाराज नहीं हो तो मैं भी इणी न्याय रे माथे कुछ बात कहणी चाहूं। और राजा कहो रे, हे ब्राह्मण देवता, आपने मारो न्याय मने लागे अच्छो नहीं लागो, उचित नहीं लागो, इण वास्ते आप खड़ा होया हो। कहो, हाँ महाराज, आ बात भी सही है, आपरो न्याय मने ठीक नहीं लागो, इण वास्ते मैं बैठो हूँ। राजा कहो रे ब्राह्मण देवता, मारो न्याय थोने बढ़िया नहीं लागो, इणमें गलत कई लागो, आ बात करो, बताओ मने, और मने साबित करो कि आपरो न्याय गलत है। उण समय में ब्राह्मण देवता बोलिया, हे महाराज, मैं भी कई नगर नगर, देश देश, कई राजा रे दरबारों में गयो हूँ, कई राजाओं रे साथ बैठो हूँ, बातचीत करी है, मैं उठे रियो हूँ, पर वोरी मैं न्याय व्यवस्था देखी है। उण न्याय व्यवस्था में और आपरी न्याय व्यवस्था में बहुत बड़ो फर्क है, क्योंकि आप इणने जको मौत री सजा दे दी। अरे इण सोर रो पतो भी मैं भी बतायो, इण सेठ ने मैं ज कहो उण सोर चोरी करी, बीजो कणी को कहो। राजा कहे, तो थाने इण बात रो पतो है कि भाई ओ छोर है न थे जको सेठ जी ने बात करी? बिल्कुल मने पतो है, मने तो ओ भी अठे हूँ पतो कोनी, मने इण बात रे गूंठ हूँ पतो है। बात री शुरुआत कठे हूँ हुई है, उठे ठेठ हूँ ही मने ठा है। आपने ठेठ हूँ ठा है? बिल्कुल। इण बात री शुरुआत कठे हूँ हुई है, बिण बात री मने ठा है। तो आप बताओ, इण बात री शुरुआत कठे हूँ हुई? आ शुरुआत घणी गहरी हुई। ए महाराज, आपरे भी पतो है, आ शुरुआत कठे हूँ हुई, और आप भी न्याय करियो। ए महाराज, न्याय कदे करनो चाहिए? आज तो इण लड़के चोरी करी, इने जको पकड़ मों दे दियो, फांसी दे दी। काले फेर कोई चोरी करी, उने पकड़ लियो, फांसी दे दी। पण आ बात थे जाणने रो प्रयास नी कीनो कि इण लड़के चोरी करी क्यों? क्यों इण लड़के ने चोरी करनी पड़ी? ओ लड़को कोई चोर नहीं है, कोई बड़ो चोर नहीं है। इने अभी नवी नवी चोरी करी है। बड़ो चोर होतो तो जाणता भाई वो बहुत बड़ो चोर है, लंबे समय हूँ चोर है। वो लंबे समय हूँ कोई चोर नहीं है, वो चोर हमें ज बण्यो। पर आप इण बात ने जाणने रो प्रयास ही नी कीनो के चोरी करी क्यों है, चोरी करी क्यों और इने चोरी क्यों करनी पड़ी? राजा कह्यो, म्हारे मुंडे वो शब्द निकल गयो, मैं न्याय कर दियो, पण ब्राह्मण देवता इतनी बात थे करी है, तो एक थोड़ी सी छूट मैं भी दे दूं। ओ जकी 200 मोरों उण सेठ रे घरूं उठाई है, वे मोरों पासी लान दे दे, इने जको मैं फ्री कर दूं। ब्राह्मण देवता कह्यो, महाराज, वे मोरों तो आपरे खजाने रे में जमे होगी, हमें वो मोरों लावे कठूं, मने बताओ। ए महाराज, पहली प्रथम शुरुआत रे मो आप जो इणी माँ रे माथे आरोप लागो कि इणी माँ जको कोई मेहमानों ने जहर देन मार दिया। आपने भी पतो है कि इणी माता किणी जहर नी दियो, इणी माता किणी नी मारिया, पर फिर भी आपरे अठे कानून है, कानून रे हिसाब हूँ आप सजा दीनी, ठीक बात है। पर आप जको जुर्मानो लगायो कि 100 मोरों 7 दिन रे मो लान दे। अब वो गरीब आदमी, इणे कने तो टेम री रोटी को मिले नी, तो 100 मोरों 7 दिन रे मो लान कठूं दे। पर माँ रा प्राण बचावणा जणो इने चोरी करनी पड़ी। इण सेठ रे घरे इने चोरी करी। चोरी करी 200 मोरों री, बारे निकलियो जणो आपरे सैनिक पकड़ लियो। सैनिक पकड़्यो जणो सैनिक रे आगे जको अण रोणो रोयो, सारी बात बताई। जद तो मने बात रो पतो लागो, मैं लारे बैठ बैठ छान छान सुणतो। अंत रे मो सैनिक कह्यो, जणो आधी मोरों मने दे दे, आधी मोरों तू ले जा। 200 मोरों चोरी करी, जणो 100 मोरों इने दे दी। पूछो इण आदमी ने दीनी कि नी दीनी? जणो उण चोर स्वीकार करी, बिल्कुल दीनी। मैं 100 मोरों उणे जको सैनिक ने दीनी। जणो राजा कह्यो, जणो अपराधी तो सैनिक है। नहीं महाराज, सैनिक भी अपराधी नहीं है, इणी माता भी अपराधी नहीं है, और अपराधी ओ भी नहीं है। राजा कह्यो, रे, ए कुण अपराधी नहीं है, तो पछे अपराधी कुण है? कह्यो महाराज, अपराधी हो तो केवल आप। आप अपराधी यूं हो क्योंकि आप इण बात रे जड़ तक नी गया। जड़ तक कोई समस्या रे जड़ तक नी जाओ, जड़ तक बा समस्या कदी खत्म नी वे। हमेशा भीनी होवट हो तो उणे में सुगंध करी। कोई भी समस्या रो समाधान करो तो समस्या रे पहला जड़ तक जाओ, धीरे धीरे उणे सुलझावता हो तो वा समस्या सुलझावे, उणे बाद रे मो कदी पासी है जको सुगंध नी करे, बाळू चली। हे राजन, आप जानबूझ ने वो न्याय करियो और फिर भी पेनल्टी 200 मोरों, 100 मोरों लगाई, 100 मोरों लान दीनी तो, और सेठ है जको फरियाद लेन आयो और सेठ रे घरे चोरी करी। एन आज है जको उणे चक्कर रे मो इणे थे जको बंद कर दियो। काले भले कोई गुनो करी, भले है जको लोगों ने आप यूं पकड़ो, यो समस्या रो समाधान नी वे। ओ अपराध है, ओ गुनो है, सब आपरो है, क्योंकि आप समस्या रो समाधान सही तरीके हूँ नी कीनो। अगर सही तरीके हूँ समाधान करियो वे तो इने है जको चोरी करनी नी पड़ती। हे महाराज, आपरे इण न्याय रे खातिर दो भले इंसानों ने बहुत बड़ो कष्ट झेलनो पड़्यो और बहुत बड़ो है जको दुख देखनो पड़्यो। आपरे इण न्याय रे खातिर अगर उण दिन ही आप इण समस्या रो सही तरीके हूँ समाधान करियो वे तो ओ समय नी आतो। राजा रे माथे पूरो पूरो आरोप लागो। एन राजा है जको बात विचार कियो, बिल्कुल आ बात सत्य है। अरे जिणने टेम री रोटी नसीब नी है, उणे माथे आपे इतो भाकर सण दो, वो पूरा ही कीकर करी, वो तो चोरी ही करी। और पछे ओळबा आई भळे पकड़ो, यो समस्या रो समाधान कदे नी वे। जणो राजा इण बात ने जको स्वीकार करी और आपरे खजाने रे मों ले 200 मोरों आप जणो पासी दीनी। और री बात उण सैनिक री 100 मोरों वे कठे, सैनिक कई कीनो, वे 100 ही 100 मोरों दान में दे दी। और दान में दीनी, सैनिक री तो बात नी मानी, लेकिन जिणने दान दियो वे सब लेवण आळा आ बात कह दी कि सैनिक मोने दान में दियो। तो राजा मन में विचार देख्यो, ओ तो सब भलो ही काम होयो, कई कोनी, पर है जको 200 मोरों म्हारी ले इण व्यापारी ने दूं। राजा आपरे खजाने रे मूं 200 मोरों ले एन उण व्यापारी ने दीनी। और वो जको छोर हो, उणने उण दरबार रे मों दरबारी बणायो, यानी दरबार रो एक सदस्य बणायो, क्योंकि वो बहुत बड़ो ईमानदार हो। और बा बूढ़ी माता ही उणने जको उठे राज्य मूं उणने आर्थिक सहायता मिली। और वे ब्राह्मण देवता हा, जका ब्राह्मण देवता आज राजा रे कियोड़े न्याय ने आप जणो एकदम सुधार करवायो और आपरी बुद्धि हूँ सब बात करी। राजा ने बड़ी ध्यानपूर्वक उणी ब्राह्मण देवता री बात ने सुणनी पड़ी और आपरो न्याय ने बदलनो पड़्यो और सही तरीके हूँ न्याय कियो। एन इण प्रकार अगर राजा न्याय करे तो सबने न्याय मिले, नी तो अणी आप जिणी जैड़ी बात होणी उण हिसाब हूँ फटाक उणने सजा दे दी, उणने समस्या रे जड़ तक नी गया तो राजन न्याय करणी बहुत बड़ो अपराध मानी जावे। तो राजा ब्राह्मण देवता ने आपरा सलाहकार घोषित किया कि हे ब्राह्मण देवता, जो भी काम करूं आइंदा मैं आपने पूछन करूं, और आप तो वैसे ही म्हारा दरबारी आदमी हो, फिर भी आज हूँ आप म्हारा कुल पुरोहित हो और मैं जो भी बात, जो भी समस्या रो समाधान करणो हो, मैं आप हूँ परामर्श कर एन उण बात ने करूं। तो राजा उण दिन बाद में राजा रे नगरी रे में अपराध होणा बंद होया, चोरियों होणी बंद हुई, अन्याय होणो भी बंद वे गयो। तो देखो, आ बुद्धि है नी, आ बुद्धि इणने है जको बुद्धि ने कोई पूग नी सके। और महात्मा एक कहावत कह्यो है, जहां न पूगे रवि, वहां पूगे कवि। तो कवि आपरे बुद्धि हूँ, आपरे अनुभव हूँ उठे पूग जावे। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात और वीडियो पसंद आयो वेला। अगर आपने बात अच्छी लागी वे, वीडियो आपने पसंद आयो वे, तो आप वीडियो ने हैंगू पहला तो लाइक कर दीजो। चैनल माथे जका भी म्हारा मेहमान पहली बार पधारिया हो ने, तो चैनल ने सब्सक्राइब जरूर कर दीजो, क्योंकि सब्सक्राइब करने के बाद में जद भी वीडियो नयो अपलोड करो तो आपरे मोबाइल स्क्रीन माथे आपने नोटिफिकेशन मिल जावे, आप उण वीडियो ने सबहूँ पहला देख सको। दोस्तों, आप वीडियो कठूं देख रिया हो, कमेंट करन जरूर बता दीजो। और आपरी इण वीडियो में कई राय है, वा भी आप कमेंट करन जरूर बता दीजो। और मिलांला पाछा अगले दिन फेर कोई नई बात रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी री। दोस्तों, फेसबुक माथे देख रिया हो तो फॉलो कर दीजो और इंस्टाग्राम माथे जा चंपालाल बामणी नाम आईडी सर्च कर एन उणने भी आप फॉलो जरूर कर दीजो। हरिओम।